जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं भूले बिसरे छत्तीसगढ़ी नाच पार्टी मोंगरापाली, तेंदूकोना, जिला महासमुंद वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत इंतकाम। तो चलो आओ संगवारी, देखथन इंतकाम गम्मत के भाग 1। कनिहा म तोर करधन अउ पाँव म सांटी तोर, मुड़ म बोहे गगरी, हिरनी कस आँखी तोर। कनिहा म तोर करधन अउ पाँव म सांटी तोर, मुड़ म बोहे गगरी, हिरनी कस आँखी तोर। ये मा का जादू करे ना, का मोहनी डारे ना, चाल लहरिया तोर। कनिहा म तोर करधन अउ पाँव म सांटी तोर, मुड़ म बोहे गगरी, हिरनी कस आँखी तोर। कनिहा म तोर करधन अउ पाँव म सांटी तोर, मुड़ म बोहे गगरी, हिरनी कस आँखी तोर। हरे हरे, मुड़ ला भरही ना, हरे हरे, मुड़ ला भरही ना। मोर जवानी के कल्पना जवान हो, उही ला पड़ही ना, हरे हरे, उही ला पड़ही ना, हरे हरे, उही ला पड़ही ना। कनिहा म तोर करधन अउ पाँव म सांटी तोर, मुड़ म बोहे गगरी, हिरनी कस आँखी तोर। कनिहा म तोर करधन अउ पाँव म सांटी तोर, मुड़ म बोहे गगरी, हिरनी कस आँखी तोर। कनिहा म तोर करधन अउ पाँव म सांटी तोर, मुड़ म बोहे गगरी, हिरनी कस आँखी तोर। अइये बाबू सुनत हस का गा? अई का होगे भौजी? दई हाय, कइसे लाग गे दई मोला? कइसे? बने बने का, अब्बड़ दिन में दिखत दई। हाँ, सब बढ़िया बढ़िया तो भौजी। बस मड़ई मेला घूमे ही चलत हे। बिक्कट मड़ई मेला घूमत हस। सरी। अउ का बूता हमर मन के? का खाय खाय लाने हस दई? गुलाब जामुन लाने हँव। ये दई, गुलाब जामुन के नाम नहीं लेबे बाबू, मोर मुंह में पानी आ जाथे दई। ओहो, खाय खाय के ला देखत रहथस भौजी। खाय के ला तो सोचत रहथों, कतका बेर छिदाती तो ओकर पॉपकॉर्न वाला के दुकान में पेल देते हँव, देखत हँव। अई, तोर भैया ला देखेस का? ले, तहूँ बज्र लगे हस भौजी। अब तोर गोसिया ते जानबे, मोला पूछथस। मैं जानथों तो काबर बाबू, वो आदमी के देखे मोर दिमाग खराब हो गे गऊ। कइसे? कइसे कहा था? जतका के गांव के सियान बने नहीं बने मोर जी के काल कर दिही आदमी हा। इसने सियानी करही का? बिहनिया कन के निकले इधर ओकर बेरा नहीं होए। कहाँ छुछुआत तो कोन जानी कहाँ। या, अब गांव के सियान हे, गांव त हम त्योहार मनात हे त नहीं जाही वो। ओकर बिना तिहार नहीं मनातिस। सब एकर चाल हे। मैं जान डरेंव चलवंता ला घर दुआर सुहात नहीं हे, आज आन दे कहात हँव। कइसे करबे? सौंहत लील दूहूँ ने आज। अरे दादा। मोर दिमाग खराब हो गया। आज नीच बचाव कदे। नी छोड़बे तो नहीं करों मैं। जादा झन छटपटा भौजी, आवत होही वो। आज तो आज कहात हँव, मोर एड़ी के रिश्ता चाहिए बाबू, अगोरत हँव ओतका ला। मैं जब से गांव के सियान बने हंव, मोर बाई के जी अतका अखरत हे, अतका अखरत, काला बतावंव मैं, हाँ। ठाड़ लील दुही, ठाड़ लील दुहूं कथे हा। सुनत हस का? लेकिन मैं एक बात पूछथंव, गांव में सियान होना चाहिए कि नहीं होना चाहिए? जैसे आपके गांव में सियान हे, कतका सुंदर कार्यक्रम ला करात हे, सुनत हस का? बिना सियान के गांव में न्याव होही? नहीं हो। लेकिन हमर बाई माने बर तैयार नहीं हे। सुनत रहू कैसे कही तेला। ए मनोज के माँ, ए मनोज के माँ। आई आगेस वो मनोज के बाबू। हाँ, आगे। बिहनिया कन के निकले रे, हाँ। हाँ। इधर तो बड़ा होता है। गली गली छुछुआत जा, मने सारा ही बुलबे, काबर आते घर में हो। तोर बेरा नहीं होय, ते जा बुलबे, इधर नहीं आ, तोर मुंह नहीं देखा मोला। ते काबर चिल्लात हस कथों? नहीं चिल्लाबे, नहीं चिल्लाबे का? रोज नहीं देखा था, चलो सब रख दो। नहीं, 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 हाय, बता ना। बाप रे, वो खंभा ह नहीं रहती ते गड्ढा में बोज दे रहते, कस लागथे। गड्ढा में ते मोला बोज के राखे हस, गड्ढा में मोला बोज दे हस। जब ले तोर घर में आहों तब ले दुख भोगात हों, तब ले दुख भोगात हों। बाप रे। कहाँ गे रहे ते मोला बता। अरे गांव के सियान हों तो गांव के नियाव करे बर जाहूं कि नहीं जाहूं? तोर बिना नियाव नहीं होतिस। अरे गांव के सियान के बिना नियाव होही? ओकरे बर तो सियान बनाए जाथे कि सियान हा नियाव करही करके। गांव के नियाव ला करके आगे मनोज के बाबू। हाँ। अउ घर के नियाव ला कोन करही? अरे, अभी मैं गांव के नियाव ला करके आए हों, अब मैं घर के नियाव ला करहूं। कतका बेर करबे? अभी करहूं। ले कर, कर ना, कर। अउ का देखत हस बौखले? अतेक पन काबर चिल्लात हस कथों मैं हा? नहीं चिल्लाही, मोर दिमाग खराब हो गे ते मोला बता के देख। तेला आज के पारा गली मोहल्ला में बुलथस, तोला सौख नहीं लागे? सौख नहीं लागही, काबर सौख नहीं लागही? लेकिन गांव के पहली काम, ओकर बाद घर के काम। शरम नहीं लागे तोला? जा तो देखबे पारा गली मोहल्ला में सबो घर नवा नवा बहू बहुआसिन आगे, अउ सब मारसू करके खावत हे। अउ मोला देख ले दई, जब ले तुम्हर घर में आहों, तब ले रांध के देवत, देवत, देवत मोर हाड़ा गोड़ा कई राज गे। आज ले ते नहीं रांधबे, आज ले मैं रांधहूं अब। कोन रांधही? मैं रांधहूं। चार दिन मोहला मोहला रांधबे, अब फेर मोरे टोटा के फांसी, मतलब ते मोर कहना ल ते नहीं समझस। अरे ते कहना का चाहत हस, तेला तो बता। दू दी झन जवान जवान लइका घर में। हाँ। हाबे धुन नहीं हे। जवान जवान टूरा मन हो गे हे। हाँ। छोटे लइका तो चल हॉस्टल में पढ़त हे। पढ़त हे। फेर मोर बड़े बेटा के तो नौकरी लग गे हो। लग गे। ओकर जिंदगी बन गे। हाँ। बर बिहा ला करते, घर में एक झन बहू आतिस, तीन टाइम रांध के देतिस, महूं बइठे बइठे खातेंव। हाँ। अभी समझ में आइस। ते हा मनोज बेटा के शादी करे कहत हस ना? हाँ। ते कहत हस मनोज बेटा के शादी ला कर देते, घर में बहू आतिस, त मैं हा बइठे बइठे खातेंव, तो अतका दिन ले का खड़े खड़े खात रहे? वाह, उसने नहीं कहत हों वो। घर में बहू बहुआसिन के आए ले दूसरा लागथे। हाँ। घर ह सुन्ना पर जाथे, लक्ष्मी घर में आही, तो घर के रौनक ह बढ़ही, कहत हों कतका दिन ले इसने रहे रहिबो। अच्छा, तो मनोज बेटा के शादी के बारे में बात करत हस ना? हाँ। सुनत हस का? हमर मनोज बेटा कहाँ हे? इंडियन आर्मी में भर्ती होके गे हे भारत माता के सेवा करे बर। अउ हमर भारत के जवान के जब तक 25 साल पूरा नहीं होही, तब तक ओकर शादी नहीं होय। हमर लइका ल 25 साल नहीं चले हे। 25 साल नहीं होय। त ते कैसे 70 साल के दिखथस गा? मैं तोला 70 साल के दिखथंव? हाँ, ते काला 70 साल के दिखबे, ते तो 25 साल के दिखत हस। मेछा ला करिया करवा के अपन आप ला कादर खान समझत हस। घुरघुरहा नहीं ता। ए, घुरघुरहा? हव जी, मैं घुरघुरहा कस दिखथंव का? देख, अपन घुरघुरही रांधे नहीं सकों कहाथे। हाँ, मोला घुरघुरही दीदी, मोला पूछ ले। मैं अगर घुरघुरही रहतेंव तो अतका बड़ घर ला नहीं संभालतेंव। मोला देख ले, दू दी झन जवान जवान लइका के महतारी गऊ अभी ले 20 साल के दिखथंव, मोला आज ले जवान दिखय। सुनत हस? काय? अभी मनोज बेटा ला 25 साल पूरा होय में एक महीना बाचे हे। अब एक महीना के बाद में ना मैं लड़की खोजे जाहूं। कहाँ जानथस? कहाँ जाबे हो? सिर्री गांव में। आई, सिर्री जाबे? हाँ। कते सिर्री, झालप वाला? नहीं, कुरुद वाला सिर्री में जाहूं। आई। अउ उहें लड़की खोजहूं। हाँ। सुनत हस का? एक महीना के बाद में बिल्कुल लड़की खोजहूं। अउ सुनत हस मनोज के माँ? काय वो? तोला पाके मैं धन्य हो गया हूँ। कैसे दई? सुनत हस का? हमर गोद में कोई बाल बच्चा नहीं रहिस। ते एक दिन कहे, सब माता रानी के दरबार में जाथे अउ उहें ले मन्नत मांग के आथे। उहाँ से जब आथे, सबके गोद ह हरा भरा हो जाथे कहे, त हमू मन जातेन, अइसे कहिके कहे। हम माता रानी के दरबार में गेन, अउ माता रानी के दरबार में जब गेन, त उहाँ का देखेन? धन हो कोई अभागन माँ, जो नवजात शिशु ला माँ के मंदिर में छोड़ के चल दे रहिस, वो माता रानी ह प्रसाद के रूप में उही मनोज बेटा ल तोर ओली में डाल दिस। सुनत हस का? जब से मनोज बेटा तोर ओली में आइस, उसी दिन से कुमार बेटा के संचार तोर गर्भ में होइस। सुनत हस का? वो नवजात शिशु ला हम ते अपन घर में लाके, हमर घर में हम लाकेन, ते हा ओला छोटे से बड़े करे, पाले पोसे, पढ़ा लिखा के शिक्षित करे, अउ शिक्षित करके आज मोर भारत माता के सेवा के लिए इंडियन आर्मी में भर्ती कर दे। तोर जैसे माँ सब ला होना चाहिए, अपन बाल बच्चा ला बढ़िया से पढ़ाए, अच्छा से शिक्षा दे अउ मोर भारत माँ के सेवा के लिए इंडियन आर्मी में भर्ती कर दे। भारत रत्न मिलना चाहिए। बिल्कुल तोला भारत रत्न मिलही। चार में बला के सम्मान करवाना चाहिए। बिल्कुल। तोला शरम नहीं लागे? 10 बेर पिचिर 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 उच उच गोठ ला। कोते महतारी ह नी चाहत होही अपन लोग लइका पढ़ लिख के बड़े आदमी बने कहिके। इसने महूँ चाहे हों दई। अउ बार बार एक ठन बात ला नी तो मैं बता देत हों। उही चलत मैं बतात हों अउ तोर प्रशंसा करत हों, हर माँ ला ऐसे होना चाहिए। मोला ऐसे प्रशंसा नहीं चाहिए, जेमे मोर लइका ला तकलीफ होय। मैं साफ बता देत हों, मनोज ला भले मोर पेट ले जनम नहीं दे हों, लेकिन मनोज मोर घर के बड़े बेटा हे। ए बात ला जान ला गुरगुरा। मनोज हमर घर के बड़े बेटा हे। कहत हों, बढ़िया से ते ओला पढ़ा लिखा के अच्छा जगह में भेज दे करके, ओकरे सेती मैं कहत हों, तोला पाके धन्य हो गेंव करके। ए, उच उच गोठ ला नहीं गोठियाबे, मोला रिस लागथे। ये देखो, हाँ, हाँ। मैं एक ठन बात ला कहूँ कहत रहेंव। का बात? कइसे ते घर में नहीं रहस ना, हाँ। तहन कइसे मोला एकदम रिस रिस लागत रथे। अउ ते आथस तहन कइसे सबो ला भुला जाथों दई। हाँ, हर नारी ला ऐसे होना चाहिए। रिस तो सब ला आथे, लेकिन अपन पति परमेश्वर जब सामने आ जाए तो हर नारी के काम में ओला शांति हो जाए। जैसे ते हो गे अभी शांत। ते एक ठन बात कहूँ कहत रहेंव, सुनबे वो? का बात? मनोज के बाबू। ओए। मया मया। ये दे। अइसने ह बने लागथे। रात दिन का हदर कचर, हदर कचर। मया मया ह बने लागथे। काला सोई हदर कचर। ई हदर कचर में तोर घर चलाथे बाबू, नितन बोहा जा रथे बाहर। अगर मेरा मूड चेंज हो गया तो मैं गाना बदल दूँ। नहीं, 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 नहीं। ते सब ला चेंज कर ले, लेकिन मूड ला चेंज मत कर, मोला डर लागथे। चल गा। ऐ सुनबे वो? हाँ। मया मया कइसे लागी मोला गा। हाँ, मया मया कइसे लागी मोला गा। मया मया कइसे लागे मोला वो। हाँ, मया मया कइसे लागे मोला ना। मैं तो दिलदार तोला, सजना आके मोर से मिल। मैं तो दिलदार तोला, सजना आके मोर से मिल। कइसे तोर को दया नहीं लागी तोला गा। मया मया, मया मया कइसे लागे मोला वो। हाँ, मया मया कइसे लागे मोला ना। मया मया कइसे लागे मोला जी। हाँ, मया मया कइसे लागे मोला ना। ज्यादा मया मया बढ़ाबे तो हवा में उड़ाय ल धर लेथे गुरगुरा। अउ मैं, या, इधर। के मनोज के बाबू, काय? तोला बिहनिया कन के जे चीज बर खोजत हों, तेला भुला तो गेंव। काला? छोटे टूरा काली रतिहा कन के हॉस्टल ले आए हो। अच्छा। 10 बजे रात कइसे मनोज के बाबू? हाँ। ते सुते रहे हस। हाँ। तोला उठाहूँ कहेंव। अच्छा। त लइका किहिस मत उठा, बिहनिया कन मिल लूँ कहिके। हाँ। अउ इते भीतरी धान हाबे। अउ हमन परछी में मया मया कहत हन, हमला सुनही तो बने कही। तो पहली नहीं बताते कि कुमार ह घर में आके सुते हे करके? तोर दिमाग नहीं हे तो नहीं हे, मोर नहीं हे। अरे तो मैं का जानों वो कुमार ह घर में आहे करके? तोर काम हे बताना कि कुमार आके घर में सुते हे करके। उठा ओला। फेर भुला गे। कइसे? जइसने ते तइसने तोर लइका। वाह। ते सुत के उठिस तोला नहीं पाइस हे। हाँ। तहन आ तो महूँ संगवारी मन सन मिलजुल के कहिके बस्ती धान गे हे दई। मोर से बिना मिले संगवारी मन सन मिले चल दिस। जब ओला अकला ओला। मोर लइका साल भर 6 महीना म आथे, ते ओकर संगवारी मन सन बुआ चल दिस, तोला जियान पर आथे। ते दिन भर छुछुवाथस त तोला नहीं लागे। मोर लइका ला पूछत हस, अब गोलू कहाँ हे वो? गोलू हा? हाँ? देख, गोलू भले हमर नौकर हे, लेकिन हमर दूनों झन बेटा से बढ़ के, ओला डांट मत मारबे ते, हाँ। डांट नहीं लगाबे, डांट नहीं लगाबे तो चढ़ जाही मुड़ में। जानत हस, खेत में चना बुआए रहे, देखबे टूरा कि कहे रहे हों। हाँ। कहाँ गे रिहिस, कहाँ नहीं गे रिहिस, दादा गरवा दात के पूरा चर दे चन चन ले। सब्बो खेत ल चर दिस। ये तो हमर चना लुआ गे दई। सब खेत ल चर दिस। अरे गोलू, हाँ। ए गोलू। ए छेरी के छेरा, छेरमरा के छेर छेरा। छेरी के छेरा, छेरमरा के छेर छेरा। छेरी छेरी के छेरा छेर मरा के छे छेरा, छेरी के छेरा छेर मरा के छे छेरा। अरन बरन कोदो दरन जप देबे तप डर, अरन बरन कोदो दरन जप देबे तप डर। छेरी के छेरा छेर मरा के छे छेरा, छेरी के छेरा छेर मरा के छे छेरा, छेरी के छेरा छेर मरा के छे छेरा, छेरी के छेरा छेर मरा के छे छेरा। छेरी रे सूजी रे कपड़ा सिलक सूजी, सूजी रे सूजी रे कपड़ा सिलक सूजी। ए जल्दी जल्दी बिदा करो, जाबो दूसर कोती रे, जाबो दूसर कोती। छेरी के छेरा छेर मरा के छे छेरा, छेरी के छेरा छेर मरा के छे छेरा, छे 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 छेरा। कोन ए दई, हा बेरा में छेरछेरा मांगत हे मोला सब। Hello, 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 hello. पाँव परत हँव ददा। हाँ बेटा रे, मैं तोर ददा हूँ। अउ वो दे भीतरी में खड़े ते तोर दई, जा पाँव पर ले। पाँव परत हँव दई। ए, ए, हरामी, इधर जा, उती चढ़त जा तोर ददा भीतरी धान। अउ काय मोहनी दे भीतरी धान रे, उ धान खुसरत हे। एला ना एको दिन बांध के राखहूँ परछी में, बता देत हँव। इतके टुरा, मोर तने मजाक करथस तो करथस, तोर ददा ल घलो नहीं छोड़त हस रे। दोनों के मैचिंग एके दिखत हे। कोन दाई, कोन ददा? शरम नहीं, हरामी। मेछा ला नहीं देखत बे। अउ मेछा कइसे दिखथे दई? कहाँ गे रहे बेटा? मैं छेरछेरा कूटे गे रहे हँव दई। छेरछेरा कूटे गे रहे बेटा। हाँ। के सौ कमाए रे? 150। 150? 100 रुपया ला दे मोला। 120 तो में चल दिस। क्या में कितना? तोला शरम ना रोका, ये तो था ना। दुनों कोई पन्नी पी देन वो। दादा। दुनों कोई पिए हन। ये टूरा ला बिगाड़ा तो बाबू, तेहा तुँहर तो नहीं जाए, ट्रैक्टर है। वो आर्गन वाला से नहीं जाबे। हाँ भाई। बिगाड़ दिस बेटा तो। हाँ, हाँ, हाँ। छेरछेरा के पैसा ल मोला दे रहते बेटा, त संझा कन तोला मड़ई घूमे बर दे रहतेंव। राखे हँव पैसा ला। तोला शरम नहीं लागे। अउ सुन तो। कइसे? बेटा। हाँ। ये दे अब तोर भैया आए रे काली। हाँ, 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 हाँ। कुमार हा। हाँ। रथिया कन के आए हे। अच्छा। अउ तोर ददा नहीं भेंटे बेटा, मोर ऊपर सरी चिल्लात हे रे। ते काम कर। हाँ। जा कुमार ला बला के लानबे। अच्छा। जा बेटा। हाँ, हाँ। जल्दी बला के लानबे रे, हाँ, हाँ। कहीं। ये कुमार, ये कुमार। सुन सुन मोर मया पीरा के संगवारी रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे। सुन सुन मोर मया पीरा के संगवारी रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे। ए दद्दा, पूरा फिसलत हे दद्दा। अरे यार, देख ना, दोस्त मन साथ घूमत घूमत अइसे टाइम हो जात हे, पता ही नहीं चलत हे। अउ ऊपर से जब से हॉस्टल से घर आए हँव, सिर्फ माँ बस से मिले हँव, अउ बाबूजी से तो मिले नहीं हँव। काबर बाबूजी ना जब से गांव के सियान बने हे, तब से खाली गांव के ही काम में व्यस्त रथे। अउ अइसे मोला बोलही कि कुमार हॉस्टल से आइस, अउ मोर से मिले नहीं हे करके, अउ मोर ऊपर गुस्सा करही। तो ओकर से अच्छा जथों अउ बाबूजी से भी मिल लेथों, कम से कम ओकर डांट खाए से तो बच जाहूं। ए माँ, माँ। कोन रे फेर आगे कस? ये दाई, माँ। मोर बेटा आगे रे। हाँ। मोर कुंदरू मुंह के टूरा। आ बेटा, जय कर दे। का के हे? जयकार। माँ, अब काली रथिया आए हँव तो पाँव परे हँव माँ। काली रथिया परे हे रे मोर बेटा हा। ई काली रथिया खाए ना रे। हाँ। ई देख, खाए बर नहीं देबे टूरा ला। हाँ, हाँ। ओकर दिमाग नाम के चीज नहीं आए। हाँ, हाँ। महतारी के पाँव परे जाथे। हाँ। एतिया। ओही ला तो कथों दाई, ओतके लइका ओतके खइता। ले माँ, पाँव परत हँव, पाँव परत हँव माँ। अब तो गुस्सा थूक दे माँ। का गुस्सा थूकबे रे मोर लइका? ई बाबा। अब का होगे? ई दादा। इधर हे। ये बाबा, ये काय रे? टूरा। इधर। का होगे वो? ये गोलू। ओए। ये दे बेटा। हाँ, हाँ। ओ दारी 6 महीना बर घर में आए रहिस हे। आए रहिस, आए रहिस। मार घुस मुसवा कस मोटाए रहिस। मोटाए रहिस। अउ इदे कइसे एकदम सुखा के लूड़ू होगे रे। बाबा, ते बने खास पियस नहीं का बेटा? मैं ह सुखा के लूड़ू हो जात। हाँ। अच्छा, गांव में रहेंव मा, तोर हाथ के खाना खांव, त मस्त शरीर रिहिस, मस्त गांव में पढ़त रहेंव, त मोला हॉस्टल में भर्ती कोन करे हे वो? तुमन ह। हम? मोला हॉस्टल में लेके भर्ती कर देव, ऊपर में टांग देहो, न समय से खाए बर मिलत हे, न नींद भर सोए बर मिलत हे, नहीं सुखाहूं। मोला नहीं बेटा। सब तोर ददा के चाल ए। ते जानत हस रे लइका, मोला तोर ददा के हाँ में हाँ मिलाय लागथे। ते तो कम से कम हाँ नहीं जाओ कि कते। मैं काबर मना करहूं माँ? ते काला मना करबे, कुल मिला के मोला फंसा दो। ए रुपया हो, ओ का बक बक देखत हे टूरा। त अब तो गांव में आ गेंव माँ, अब तोर हाथ के खाना खाहूं ना, फेर पहले जइसे शरीर हो जाही माँ। अउ काय सुखाबे रे, अब मैं खाना बनाए बर छोड़ दे हूँ। या, गोलू। अरे यार, मैं तोला ध्यान ही नहीं करत रहेंव भाई। आजा यार, गले मिल ले। हाँ। अच्छा। गोलू, आजा यार। हाँ गोलू। आओ। बढ़िया, बढ़िया यार। बढ़िया, बढ़िया भैया। लेकिन मोला तो नहीं लागत हे गोलू कि ते बढ़िया हस। कइसे? काबर बताओं? हाँ। मैं पिछले टाइम घर आए रहेंव, हाँ, हाँ। तब तो ते अलग-अलग हस जी, अउ अभी देखथों त अलग दिखथस भाई। तोला नीचे से देखथों तो ओहो, अउ ऊपर से का बोलथे, मलिंगा, वइसे टाइप होगे। ए गोलू, ओए। ए ते अपन हाल ल कइसे बना डारेस भाई? ये काय माजरा हे? मोला भी तो बता जी। ते नहीं जानत हस जी? नहीं। भगवान के गढ़ हे बड़ हे। कइसे? सुने, ना मैं टूरा में नहीं हूँ, ना मैं टूरी में नहीं हूँ, मैं तो अरे! कहाँ ले आनी बानी गोठियाए बर सीखे टूरा? हरामी नहीं तो रंग बिरंग के। ये दे बेटा, ते जानत हस टूरा का तो ढीठ नहीं माने। हाँ। मैं केहेंव बेटा तरिया पारे पार डाहर ले, वो पारा नहा के छेरछेरा मांगे नहीं जाबे रे कहिके, नहीं मानिस रे लइका, दनाक ले गिरिस दर्री म खसल के गऊ। सब्बो कपड़ा लत्ता भिजो के अइसे कांच के सुखोय हों रे, मोर कति दिन के जुन्ना साया ल पहिर के बुलत हरामी। चल। ओकरे सेती अइसने दिखत हे माय हा। अउ शरीर के बात हे बेटा। हाँ। सबो खाना पीना के असर गा। तुमन कहाँ जानहू गा? समोसा खाने वाला मन हा। ना बेटा। हाँ दाई। देखा देत रे। अरे बाप रे, बॉडी, हव यार, तोर तो बहुत बॉडी हे, हमर मन के नहीं हे जी। काला रही रे, दिन भर पूड़ी अउ चना में जीहूं तो का? काला बॉडी रही। बॉडी हा। अब तो तोर हाथ के खाना खाहूं ना माँ, अब मोटा जाहूं। उम्मीद नहीं करबे आप। हाँ। ए माँ, अउ मैं जब घर में अथों, तब बाबूजी हमेशा गाँव के काम में व्यस्त रथे। अभी घर में हे कि फेर गाँव तरफ गे? तोर ददा घर में रहतिस त मोर हालत इसने रहतिस? ओकर देखे त्रस्त हो गेंव बेटा मैं, एक कनी घर में नहीं रहाय गा। त अभी हाबे कि फेर गे हे गाँव? इदे हाबे, अइसे तोला पूछत हाबे? हाँ, जा वाले भी। हाँ। ते हा हिसाब से जाबे। हाँ। ददा हा गाँव के सियान हे, पैसा कौड़ी गिनत होही, काबर अंदर के भीतर में हे अउ भीतर के अंदर में हे। अरे यार, त मोरेच घर में मैं हिसाब से जाऊं? हाव। अच्छा। हाव, करत जाबे। ओहो। बाबूजी, बाबूजी। क्या कुमार? प्रणाम बाबूजी। खुशी रह बेटा। अउ बढ़िया, बढ़िया कुमार? हाँ, मैं तो ठीक हूँ बाबूजी। अच्छा, पढ़ाई लिखाई बढ़िया चलत हे? मोर पढ़ाई लिखाई सब ठीक हे बाबूजी। अच्छा, अउ हॉस्टल में खाना कइसे मिलत हे बेटा? हॉस्टल के खाना ल पूछथा बाबूजी? हाँ। हॉस्टल में ना सबसे अच्छा, सबसे बढ़िया, एक नंबर खाना मिलथे, एक नंबर के खाना मिलथे वहाँ। गोलू, ओए। देखा तो टुरा के चाल ला। देखा तो। सीधे मोर करा किहिस हे, हाँ। हॉस्टल में बने खाना पीना नहीं मिलत ना, मिलत। मैं सुखा जात हूँ ना। अउ इदे ओकर ददा करा अंते गोठियाथे। हाँ। ए मोर करा अंते गोठियाथे, ओकर ददा करा अंते गोठियाथे। त काले कहीं करे हमर का करे बरे? सुखाय ले कथे, मोटाय ले बने। कुमार। हाँ बाबूजी। जब हॉस्टल में खाना पीना बेटा, तो पढ़ाई से बढ़िया से करबे। सुनत हस का? देख, बड़े भैया मनोज हा हमर घर में बासी पसिया खा के आज मोर भारत माँ के सेवा के लिए इंडियन आर्मी में भर्ती हो गे। हम तो तोला बढ़िया से हॉस्टल में रखे हन, अच्छा से कॉलेज में पढ़ात हन, तो मोर भारत माँ के लिए भी बढ़िया से काम करबे ते। हाँ। बाबूजी, मैं सब जानत हूँ। आज भैया अच्छे से पढ़ाई लिखाई करिस अउ हमर माँ धरती, हमर भारत देश के रक्षा करे बर आज इंडियन आर्मी में भर्ती हे अउ देश के सेवा करत हे। बाबूजी, मोला भी आप अच्छा से पढ़ात लिखात हो। बाबूजी, मैं भी अच्छा से पढ़ लिख के ना बढ़िया काम करहूँ कि आप जहाँ भी चलो तो आपके नाम के हमेशा वाहवाही हो। बाबूजी, मैं कभी गलत काम नहीं करूँ जेमे आप ला शर्मिंदा होना पड़ी। मैं हमेशा वो काम करहूँ बाबूजी कि आपके नाम हमेशा ऊपर हो। मैं आपके नाम ला अउ शान ला कभी नीचे नहीं गिरन दों बाबूजी। बस, ज्यादा नहीं हाँसबे, बेरा नहीं हे। सुनत हस एकर गोठ ला रे? हाँ, सुनत हों दाई। अइसे काम करहूँ बाबूजी। बाबूजी। तोर नाक ला नी कटन देंव बाबू। 10 बजे सूत के उठथे। उठथे। 1 बज गे, अभी ले नहाय नहाय नहीं। ये काय बड़े काम करही रे बब्बा, मोला विश्वास नहीं हे मोला दाई। यकीन नहीं होत हे। काय करा दे तो दाई। माँ। काय बेटा? ए माँ। काय रे? मैं अपन संगवारी मन संग घूमे चल दे रहेंव ना, त घूमत घूमत मोला अब्बड़ भूख लागत हे माँ। ये दाई, मोर लइका ला भूख लागत हे रे। हाँ। मोर सुतई मुँह टूरा। नहाय हाँ। तो कहाँ तो आए तब ले कइसे भकरन भकरन बस्ता देखी के घुस के टूरा। ये हमर से साफ सफाई कहाँ रही दाई? हमर से साफ सफाई कहाँ जानी रे मना? अभी इसने हॉस्टल में कइसे करत होही रे बाबा, इसने बस्ता ही गा। ओहो, ये बदबू नहीं होय माँ, खुशबू हे, सेंट लगाए हों ते हरे। काय? सेंट हरे, परफ्यूम। हाँ, सेंट उसने कहा रही। त कइसे कहा रही? तोर ददा के तो अंते कहाथे। बाबूजी अलग वाला लगाथे माँ, मैं अलग वाला लगात हूँ। आई अलग अलग रथे गा। अलग अलग रथे माँ। दाई, अगर अक्षय कुमार वाला होही, फॉग कथे ते हा। अउ तोर ददा के गा? मोर ददा के मिथुन वाला होही। का करबो बेटा, हमन तोर ददा के लगाथन। इधर लइका अतका बेर होगे ते नहाए नहीं हस। हाँ। जा नहा के आबे बेटा, जुड़ जा रही। त मैं नहा के आत हूँ, हैं? हाँ, जा बेटा, इटवा। ओए। ते खाए हस? कहाँ खाए हों? काबर नहीं खाए? नहीं खाओं बिहना ले। ये दई, त तो कहात हों मोर लइका के आधा किलो वजन कइसे घट गे कि बने खाए कर रे मोर लइका। तोला खाही कहिके रतिया कन के आलू बरी साग ला राखे रहे हूँ। हाँ, हाँ, हाँ। तोर ददा अभी इनिया कन बेटा बरी बरी ला बीन डारे। अच्छा। दुकान गे रहे हों, हाँ, हाँ। दू ठन अंडा लाने हों। अच्छा। ओला तावा में पुरो दे हों। हाँ, हाँ। चल खाबो दूनों। चल दई, चल, चल। ये लो। काय? आ तहूँ एक कौरा खा ले। चल। चलो यार, अब तो माँ बाबूजी से भी मिलना होगे, लेकिन मोला एक झन से अउ मुलाकात करना हे, मोर बचपन के संगवारी, मोर पूनम से। काबर, एके साथ हमन पढ़त रहेन, लेकिन मैं अपन आगे के पढ़ाई पूरा करे बर हॉस्टल चले गेंव, अउ वो गाँवे में रहि गे। अउ ये हमर दोस्ती हा देखत देखत कब मया में बदल गे, ये तो पता ही नहीं चलिस। अउ वो मोला बोले रहिस कि तैं मोला तालाब के किनारे आके मिलबे करके, अउ समय देखथों तो 1 घंटा ज्यादा मैं लेट हो गे हूँ, अउ अइसे कहीं ज्यादा लेट होही, तहां न छोटे छोटे बात में एकदम गुस्सा करथे पूनम हा। लेकिन का करबे यार, जतने गुस्सा करथे ओतने मया तो घलो करथे। तो चल, अउ ज्यादा देर ना करके जल्दी पूनम से मिल लेथों। देखत हस कुमार ला, अभी ले आय नहीं, अब मोला 10 बजे के बुला ले हे, अउ अपन आय नहीं, अब मैं कुछ बोल दूं, त मोला गुस्सा करही। अब देख ले, जब ये लड़का अतना बिजी रथे, त मोला बुलाथे काबर जल्दी ले? पूरा काम खतम कर लेतिस, ओकर बाद बुला लेतिस। अब मैं कतना जहान के इंतजार करत हूँ, आज तो आवन दे, मैं ओकर साथ बातेच नहीं करंव। हाँ। अरे यार, मैं बोलत रहेंव, ओहो, ये देखे, ये मोर से पहले आ गे हे अउ वेट करत हे। अब पता नहीं गुस्सा करही कि मया करही तो। ए पूनम, पूनम। कुमार, तैं आ गे जी। हाँ जी। चल हट, मैं तोर से बात नहीं करंव, जा। अच्छा, त का बात के नाराज होगे मोर से तैं? पहले देख अपन टाइम ला। अरे यार, मैं तोला जो समय दे रहेंव ना, मैं वो समय में आय नहीं सकेंव यार। मोर से ना गलती होगे, मोला माफ कर दे ना जी। मैं माफ नहीं करंव, काय करत रहे तेला बता। पूनम, अब्बड़ दिन बाद में दोस्त मन साथ मिलेंव ना, तो घूमे बर चल दे रहेंव। अच्छा, तोर दोस्त मन संग घूमे बर फुल टाइम हे तोर पास, अउ मोर साथ घूमे बर बिल्कुल टाइम नहीं हे। ओहो पूनम, बात वो नहीं हे यार। देख, ओकर मन से मिले के बाद में, दोस्त मन साथ में घूमे के बाद तोर से भी तो मिले बर आएंव मैं ह। छोड़ ना, पूरा टाइम ओकरे मन साथ में बिता ले हस, कुछ टाइम बचिस हे त मोर पास में आए हस। पूनम, जे सबसे खास रथे ना, ओकर से सबसे लास्ट में मिले जाथे। भुलवारी बर तो तोला कहि दे रहा। अच्छा। इतना खास समझते ना, त मोला ऐसे इंतजार नहीं करवाते। ओहो, अच्छा तो ये बात हे। पूनम, ते तो जानथस जी कि मैं तोला कतना दिलो जान से चाहत हूँ। झूठ बोलथस ते ह, मोला नहीं चाहस। ओहो, झूठ लगथे तोला। सच्ची में जी, मैं तोला बहुत चाहत हूँ यार। अरे पागल, मैं भी तो तोला बचपन से कतना मया करथों, का तोला पता नहीं हे? वो तो मैं जानत हूँ, लेकिन एक बात बता पूनम। का? जब तैं मोला मया करथस, मैं तोला मया करथों, हाँ। हम दोनों एक दूसर ला अतना मया करथन, त ते प्यार में थोड़ा से इंतजार भी नहीं कर सकस? अच्छा जी। हाँ? हमन मया करथन, त का ते मोला हर दिन अइसने इंतजार कराबे? अरे यार, शायद तोला पता नहीं होही। का? अरे, ज्यादा इंतजार कराए ले का होथे? का होथे? अरे, एक दूसर में झगड़ा हो जाथे। लेकिन हमन तो झगड़ा नहीं होन ना, काबर हमन तो एक दूसर ला सच्चा प्रेम करथन जी। ऐसे इंतजार कराबे त मैं पक्का झगड़ा करहूँ तोर साथ। अरे यार, अभी देख, ते हंसेस त कतना सुंदर लगिस। जब ते आए ना, तो गुस्सा में रहेस त मोला तो डर लागत रहिस कि मोर से बात करही कि नहीं करही करके। पर मोला तो पता रहिस, मोर गुस्सा तो क्षण भर के हरे, काबर मोर कुमार तो मोला हंसा लिही करके। अब ये दे, तैं मोला हंसा ही ले। हाँ जी, अउ एक ठो तोला सवाल पूछों। का? तैं ओकर जवाब देबे? जवाब दूँ? हाँ? नहीं, जानहूँ त दूँ, नहीं तो तिहीच बताबे। अच्छा, तो मैं पूछों तोला? पूछ। पूनम, चल ये बता। का? मोहब्बत नाम है किसका? का? मोहब्बत नाम है किसका और शुरू कहाँ से होती है और किसने इसे पैदा किया और खत्म कहाँ पर होती है? या, का होगे जी? मोला तो याद नहीं आथे। अच्छा। नहीं जानों मैं हा। त मैं बताऊं? बता। तो सुन ध्यान से। सुना। मोहब्बत नाम है इस मन का। का? पूनम, मोहब्बत नाम है इस मन का और शुरू आंखों से होती है और दिल ने इसे पैदा किया और खत्म सांसों पर होती है। पूनम, I love you यार। I love you too. देख, इही ला तो कहाथों तोला, एक ठो बात सुनबे? का बात हे जी? सुनहूँ कबे त सुनाहूँ। सुना न त। तो सुन। हाँ। हे, हे, हे। ला, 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 ला। एक झलक मा मोला दीवाना बनाए। मया होगे रे तोर संगे, मया होगे ना। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। पहली नजर मा जादू चला, एक झलक मा मोला दीवाना बना। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। कारी कारी काजर आगे आँखी के कोर मा, मोहनी जड़ी हे जइसे कांच तोर पोर मा। बेनी म झूले तोर जइसे गोंदा फूल मा। हिरदय म रानी मोरे गड़े जइसे सूल मा। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। पहिली नजर मा गोरी जादू चलाए, एक झलक मा मोला दीवाना बनाए। मया होगे रे पूनम, मया होगे ना। मया होगे रे जानू, मया होगे ना। मया होगे रे पगली, मया होगे ना। मया होगे रे जानू, मया होगे ना। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। ए जी, सुनत हस? का होगे? देख ना, मोला आए कतना टाइम होगे, मैं घर जावत हूँ, नहीं तो मोर भैया गुस्सा करही। अरे यार, तोला देर हो जाही ना, तो तोला तोर भैया खिसियाही। अब मोला कहीं ज्यादा लेट होही ना, तो मोला माँ बाबूजी खिसियाही। काबर? काबर बताओं? हाँ? जा मोला तालाब से नहा के आबे करके भेजे यार। का तैं अभी से नहाए नहीं हस? अउ तोला तो बताएंव जी, जब से आएंव तब से घूमतेच रहेंव करके। हे भगवान, मोला पता रहतिस कि तैं नहाए नहीं हस, त मैं तोर तीर में नहीं आतेंव। त का अभी जात जात नहीं नहा लूँ? चल जा जल्दी, शाम होही त ठंडा लगही। हाँ हो, अभी जात जात ना मैं नहा चल दूँ। अरे एक बात अउ सुन, तहूँ जा जल्दी घर चल दे यार। काबर? मैं नहीं जाऊँ, मैं तोर साथ में रहूँ। अच्छा, मोर साथ में रबे? अरे पगली, तोला जल्दी घर चल दे कहिके काबर कहत हूँ बताओं? काबर कहत हस? मोला जल्दी भेज के तैं कहाँ जाबे? ओहो यार, मैं कहूँचो नहीं जाऊँ। कहीं हमन यही जगह रहे रबो ना, अउ ज्यादा टाइम हो जाही तो लेट से घर जाबे, त तोला तोर भैया डांटही। अब मैं नहीं चाहूँ जी कि मोर वजह से तैं डांट खास करके। अच्छा जी। हाँ। अतना मया करथस तैं मोला? त कइसे जी? बड़ ख्याल रखथस। हाँ। पर मैं जाए बर तो जाहूँ जी, पर मोला पहिली ये बता, तैं कल कतना टाइम आबे? कल ना पूनम, कल ना मैं 10 बजे आहूँ यार। पक्का ना? हाँ। अउ सुन, 10 से 1 मिनट भी लेट करे ना, मैं कल तोर इंतजार नहीं करूँ, मैं घर चल दूँ। एक दिन लेट होगे त होगे पूनम, रोज रोज नहीं होय यार। पक्का ना? हाँ। त मैं जाऊँ? जा। बाय। बाय। कत्ती तहन चल देथे, मैं से एक कनिक तो घर में रहतिस का, मोर दिमाग खराब न। का बताओं, बस लगथे। ये लाओ। काय? का कहा तो घुरघुरा, कहाँ खुसरे हस? अरे, घर में रहे, कहीं तो टीवी देखत रहे हूँ। का देखत रहे? टीवी देखत रहे। तोर काम बुता नहीं हे, टीवी देखत हस? अरे, खाली रहे हूँ तो टीवी देखत रहे हूँ। कइसे तो दिनों दिन सूरत भूल हो जात हस? कइसे? कइसे दिनों दिन सूरत भूल हो जात हस? खाली हे तो बारी डाला, नींद आते। अरे, कहाँ मैं भुलाय हूँ? वही बात ला करत रहा। एक महीना के बाद मैं लड़की खोजे जाहूँ कहे, तेही ला कहा था। एक महीना बाद लड़की खोजे जाहूँ कहे रहे हस? हाँ। अभी तोर महीना पूरा नहीं हे। महीना पूरा नहीं होय, अभी 8 दिन बाचे हे, अउ 8 दिन के अंदर अंदर लड़की खोजहूँ, आजेच जाहूँ मैं। हाँ। आई। हाँ। ते जात हस वो? हाँ। ये देख रहा। सही में जात हस? हाँ, सही में जात हूँ। फुल एंड फाइनल बता, सही में जात हस, नहीं जात हस? बाप रे, तोर अंग्रेजी फुल एंड फाइनल, कतका पढ़े हस? मोर पढ़ाई में नहीं जावे, मोर दिमाग खराब हो जाथे। मैं एमए ले ओमे काट डारे। फुल एंड फाइनल कहा तो आज जाहूँ मैं, हाँ। आई ते जाबे वो। हाँ। जा, मत बैठा बे, मत बैठा। ओकरे बाद खाना, मुझे मेरे ताई, साला देखी। हाँ। बड़ा विचित्र हे, जाहूँ कबे तभो मुश्किल अउ नहीं जात हे तभो मुश्किल। मटमिन मटमिन नवा कपड़ा पहिर के आगे घुमा जा, जा, सुबे। अरे तो मैं नहीं जाहूँ तो कोन जाही? टूरा ला अतकी बले अतका बड़ करों मैं, पढ़ा लिखा के स्कूल भेजों मैं, रांध के खवाओं मैं, ओकर नाक पोछों मैं, अउ रात भर कच्चा चटना में सुतात रहों मैं, अउ लड़की देखे जाबे ता। अरे तो मैं नहीं जाहूँ तो कोन जाही? ते जाबे? मैं जाहूँ दाई। हाँ, उसने कहना, चल दूनों झन जाबो। आई दूनों झन जाबो। हाँ। ले का होई मनोज के बाबू, दूनों झन चल देबो। हाँ। उसने कहीं कहा तो बे, भूल से नहीं सोचबे। तोर संग मैं नहीं जाऊँ। मोर संग नहीं जास? मोर संग काबर नहीं जास? ते काबर मोर मुंह ला खोलवात बे, तोर संग जाए में मोला बेइज्जती लागथे। मोर संग जाए में तोला बेइज्जती लागथे? अरे मोर संग जाए में बेइज्जती लागथे, कइसे? नहीं लागी वो, वो दिन के बात हे। ते मोला दसरहा मेला देखाय लेगे बर लेगत रहिस। हाँ। लेगहूँ कहेस। हाँ। गाड़ी ला निकाले, मैं पाछू डाहन बइठे, गांव के मुहटा निकले रहेन, छिरुक में लेके ठेल के। बनत में बन गे, मोर कनिहा कुबा टूट गे रहिस। अरे एक दिन गिर गेन के गिर गेन, कहीं बार बार गिरत रहिबो? दूध के जरे मही ला फूंक के पीथे मनोज के बाबू। दुबारा रिस्क नी लों दई, मैं नी जांव। तो मोर संग नी जास? हाँ। तो जा तोर सहेली मन संग जा। वाह, उकर मुंह मन ला जानत हंव। मोर ले आगी ला अंगराय बनत रिश्ता बिगड़ जाय। अरे मोरो संग नी जास, सहेली मन संग नी जास, तो काकर संग जाबे? हमर संग में कतको जवइया। कतको जवइया? मैं तो पहिली सेटिंग कर डारेंव। सोझे मोझे चिल्लात हे, जाय बर कहात हंव गुरगुरा। तोला देखना हे? हाँ। ते देखबे? हाँ। ले देख। ये आर्गन वाला बाबू। का ए भौजी? चल ना मोर संग। कहाँ जाहूँ वो? लड़की देखे जाबो गा। लड़की देखे? हाँ। मोर बर? तोर बर। सुधा। तोर बर। बर बिहा नी होय हस। मजाक करत हों एकदम। उसने मजाक नी करबे भाई। काबर? तुंहर घर के अब्बड़ डर लागथे, ते तो ते हस, जान डारिस के मोर भादो उजार कर। अउ आज भारी नवा नवा पहिर दे हस भौजी। ए दई, लड़की देखे जात हंव बाबू, मोर बेटा बर गा। ते ह जाबे वो, छोकरी लोग मन नी जाय वो। कोने कथे? नइ जाय ना छोकरी लोग मन। मैं जाहूँ, मोर लइका बर मैं खोज के लाहूँ। या, ते ह जाबे? मैं जाहूँ, ते जाबे संग में चल। नइ बने भौजी उसने। काबर? अब जानत तो हस हमर घर के कतका शक करथे तेला। ये बाबा शक करथे। त जाहूँ के ले फेर मोर नी बचाय फेर। ये दई नी जा बाबा, तोला नी लेगों, मैं नी लेगों। हमर संगवारी मन ला पूछ दे। ये नाल वाला। काय काकी? ते ह चल ना बेटा। अउ कका नी सकत हे वो? तोर कका सकतिस त तोला कतेंव। तोर कका के पेट पिरात हे। पेट पिरात हे? त मैं हूँ तो नी सकत हूँ। तोर का पिरात हे? पिरात नी हे वो, सामान बांचे हे बेचे बर। का सामान दई? भांटा, मिर्चा, धनिया, पताल। ये दई, ते कोचिया ला उठ गे गा। ये कोचिया नी जानत हस वो? दई, हमन का जानथन दई, तोला कोचिया बन गे हे कहिके, जानत रहे ले तो भाई के, का का साग भाजी राखे हा? अब्बड़ अकन काय काय लेबे एको ठन के नाव बताबे त तो गा। भांटा। भांटा के नाव नी लेबे, मोला रिस लागथे। काबर हो? का होगे का? आज होगे बाबू, 17 तारीख के निकले हन गऊ। एक दिन दू दिन बर घर जाथन तेला छोड़े, तहाँ रोज दिन के भांटा खवई में मोर ढेंटू भांटा सन हो जाथे। आलू में भांटा, बरी में भांटा, गोभी में भांटा, अउ तो अउ बाबू पताल चटनी अउ बंदे भाजी में घलो भांटा डार देथे दाई। सर्दी में मोर नाक बोहा जाथे। आज तो भांटा नी खाय हस। हाँ, तोर में नी के रिहिस, मोर में आ रिहिस, नानी कतकी बड़ में देखे। ये बाबू, काय? त तें नी जा? नी सकूं, मैं सामान बेचहूं। जा रते बेटा। नी सकूं, वो तोर तो बोहो हर नी बेचे, तो मैं कैसे करूं? ये दाई, त एक काम करबे, 1 किलो पताल, आधा किलो बटरा हमर घर भेज देबे, सांझ कन हमन भजिया रांधबो। भजिया रांधत हो? हाँ, चटनी भूंजहूं गा तोर। त भजिया महूं ला दू भाई, दू प्लेट। के प्लेट? दू प्लेट। खाय बर तोर सामान नी बांचे हे। खाय बर कहीं देरी लागही, हमन खाबो पेट वाला संग दोनों। पेट वाला ला नी देबे। काबर हो? वो छोड़ के रेंग देथे। ये दे सुन, कका करा भेजवाहूं, आई दे जा तो मोर करा समय नी हे ये वो। हाँ। काय? उकर मन से नी जमत हे काकरो से। मैं पहिली कहे हंव काकरो से नी जमे, मोरे से जमही, चल दोनों झन जाबो। वो से नी सोचबे, मैं नी जांव तोर संग। मोर से नी जास, काकरो से नी जास, ते के झन जाबे? तोर, हैं? ये के झन? हाँ। तो कहीं लागथे नारी प्राणी लेके झन भेजबो। ए भाई, काकरो से जाए बर तैयार हे, त काकर से जाबे? ये जानदार हे, वाह। मैं मोर बेटा संग जाहूं, मैं गोलू संग जाहूं दई। अच्छा, गोलू संग जाबे? हाँ। अच्छा, ठीक हे, मैं गोलू ल बला दूं। जा बला। अच्छा, गोलू, ए गोलू। काय दादा? या गोलू। ओए। आगे। आगे। सुनत हस? कैसे? मनोज बेटा के शादी करे बो। हाँ। सुनत हस? हाँ, हाँ। ओकर बाद लड़की खोजे जाबो। अच्छा। अउ कहाँ जाबो जानथा? कौन गाँव? सिर्री। अच्छा, अच्छा। कुरुद सिर्री। अच्छा, अच्छा। लेकिन जब मैं ह जाहूं कथों जी, हाँ, हाँ, हाँ। त तोर दई कथे, ते नी जास, मैं जाहूं कथे। अब मोर रहत ले तोर दई ह जाही त फबही? ये ददा, कइसे फबही गा? सियान के रहत ले लइका के मुड़ में पागा ल बांधबे ते शोभा नइ दे। नइ दे। अउ कोन दई अपन बेटा बर जात होही देखे बर? कोई नइ जाय। फेर हमर महतारी कइसे भई जाहूं कथे? वही तो समझ नइ आत हे मोला। ये ददा, ओए। एक ठीक अउ बात हे। का बात? सुनत हस? हाँ। गैस सिलेंडर में इकरेच नाव, अटल आवास में इकरेच नाव, राशन कार्ड में इकरेच नाव, गौठान में इकरेच नाव, महिला समूह में इकरेच नाव, नारी शक्ति में इकरेच नाव, तेकरे पाके जाहूं कहत होही। अच्छा, तो लड़की देखे जाय में भी इकरेच नाम होना चाहिए। नाव। एक काम कर, जा रे भाई, ओला संग दे दे, लेकिन कहाँ जाहू जानथा? कोन गाँव? सिर्री जाहू जी, हमर एक झन दोस्त हे कार्तिक राम। अच्छा, अच्छा। ओकर यहाँ एक झन लड़की हे। हाँ, हाँ, हाँ। ओकरे लड़की ला देख के आना हे। हाँ दादा, हाँ दादा। ठीक हे? हाँ। जाओ, वो मोर बचपन के दोस्त हे। हाँ। उहें जाहू। अच्छा। ठीक हे, हाँ जाओ। दादा। दाई। आय गा? हाँ, वो जाबो। जाबो बेटा। अच्छा, अच्छा। जाबो रे। हाँ। जानथस बेटा, तोर ददा परबुधिया हे। हाँ, हाँ, हाँ। जाही ओकर संगवारी संग गोठिया बतरा के आ जाही। हाँ, हाँ। हमन फेर थोथरो के। थोथरो। तेकर ले बेटा, हाँ। अतका बड़ घर हे। हाँ। मैं कइसे चुक चुक ले फबे? नहीं सही हे। मोला तो कोई नइ हे। हाँ, हाँ। मोर लइका बर मैं खोज के लाहूं। हाँ, हाँ, हाँ। मोर घर के बहू कइसे होना चाहिए, तेला मैं जानहूं कि तोर ददा जानही रे? ते जानबे। मोर लइका ला अतकी बेला अतका बड़ मैं कराहूं। हाँ, हाँ, हाँ। कोन फबही, कइसे फबही, तेला मैं जानथों। नहीं सही हे। चल, जाबो, जा, चल। चल, बता दे। हाँ। ये दादा। हाँ, गोलू। ले निकलत हन। हाँ, निकलो। हाँ, चल दई। चल बेटा। ये बाबू। हाँ, काय गोलू? ले जात हन। जाओ ना जी। हाँ। ए, डैडी, ले निकलत हन। ये! 10 एक रुपया दे दिही कहिके लूट लाट होथे, ये करथे। ते ओकर करा पैसा मांगे बर गे रहे। तोला शरम नइ लागे हरामी, मोर रहत ले तोला पैसा टेंशन। पैसा देता रहते। तब भाई। हाँ। ये वो। काय? हम लोग को आने में समय लगेगा, रांध के रखना। तोर रहत ले दादा कइसे रांधही? नहीं रांधही, वो दिन कइसे नाक ल ऊंचा करके मैं रांधहूं कहत रहिसे। आज महूं देखथों कइसे रांधथे तेला। मिठाही तो मिठाही, नहीं मिठाही तो कराही सुद्धा खपोल। चल। चल दाई, चल, चल, चल। चल रे मोर लइका। ये दाई, काय बेटा? हिसाब से जाबो। काबर? ये दे में फांसी हो मारे। इधर, कति में रे? ई में। कोने बेटा? तोर फूल दाई। मर जा। हमर फूल दाई जियत हे। अभी जीयत हे वो डोकरी। वाह, उसने नहीं कहा बेटा, सियान मइनसे। अच्छा। चल रे, अब्बड़ बेरा हो जाही दाई। हाँ। तोर चक्कर में हम कहाँ नहीं कहाँ भुला जात हन। अरे बाप रे, पानी। बाबा। ये दाई, दादा रे दाई। ये दाई। टांग वो। काला रे? लुगरा ला। आई कूदबो गा। कूदबो, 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 टांग, टांग। ले। हो कि नाऊ? थोड़ा अउ। ए, गिर जाबे उधर, झपा जाबे रो। हाँ, नरवा में। यहाँ सुक्खा में तोला पानी दिखाथे। पानी हे सादा सादा हे, देख। पथरा हे रे। यह पथरा हे। पानी का दिखाथे। पहिली के सियान मन अइसे अइसे गांव के नाव धर दे हे। आई। तो को बेर मोला हांसी तको आथे। कइसे गा? भाई के दई, ये दे। ई गांव हरे। आई हरे। नकटी। वाह। नकटी। रे! कथी का लिखा हे? ये दे। कहाँ रे? नकटी। अरे लइका, पढ़े नहीं जानस का टूरा? खट्टी लिखा हे गा। खट्टी हे? खट्टी हे। चल, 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 देख, चल, चल, और चल। चंडाल। हाँ, ये हरे, वो ये दे। आई, ये भी ये हरे। चिरको। ये दे हरे। चिरको। रे, वो। चिरको कहा था, समझ में आथे। हाँ, हाँ। हाथ लेती कइसे करथा रे? ले ते एक बेर वो दे। मारू फट। वो दे। ले ना, ले ना, देखो। चिरको। रे! चलो खा चिरको जाबा नहीं किहिसे। कोन गांव के हे? सिर्री की। हाँ। ठीक, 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 ठीक। ये दे आगेन दाई। कहाँ गा? ये दे। अंडा। वाह। अंडा। रे, ये ती नहीं हे बेटा, अंडा हाँ। दुरुग डहन हे गा। काली जाबो ते तनी। काली हे? हाँ, हाँ। अरे। अचानकपुर करा हाँ। हाँ, ये दी घर हरे दे। आई हरी गा। हाँ। आई। तुहर घर महाराजा गेट हे, इकर घर कहाँ बेशरम के टाटी लगे। उसने नहीं कहा बेटा, जेकर जैसे शक्ति रही तैसे लगाही गा। हाँ, हाँ, हाँ। नहीं। नहीं, सही हाँ, हे ना। हो। गरीब हच के सही लागथे दई। तोर दादा नहीं बता रहिस गरीब आदमी हे कि के? हाँ, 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 हाँ। जा चिल्लाबे भीतरी डहन। अच्छा। कहाँ सगा मन नहीं हो का जी? सगा मन नहीं हो का गा? कहाँ नहीं हो का जी? रे। ओए। भीतरी डहन होही बेटा, खाय ते पच गया का? बड़े जोर से चिल्ला। अच्छा। दीदी नहीं, हाथ में कौन चिल्ला? कहाँ बे? अतका बड़ा चिल्लात रहूं मैं। मोर इज्जत तक नहीं है का? आए हो कर मतलब हाथ में हाथ नहीं, कबाड़ खोल रहा है, खोल, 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 खोल। मोर दिमाग खराब हो जाता है। वो कहाँ? दूसरा गांव में आए हन बेटा, उसने चिल्लाबे के ले नंगत मारही दई। तो मार खाबे तो खाबे, महू ला मार खवा देबे। प्यार से चिल्लाथे मोर लइका, आराम से गा। कहाँ चू? कहाँ कू? रे! उसने चिल्लाई, कहाँ? मोला नहीं सुनाथे। जोर से चिल्लाथों तभो गारी, धीरलगहा चिल्लाहूं तभो गारी। तोला शरम लागथे, इसने नहीं सुधरत। वो दिन के बात हे बेटा, ते तुम्हर घर ले झगरा होके भागे रहे। हाँ। तोर ददा हमर घर में खुसरन नहीं देत रहिस हे। ततका बेर 2 बजे रात के तोला भूख लागिस, तहन ते कइसे चिल्लाय? अच्छा। तहन तोर ददा एके बेर में खइपा ला खोल दिस। हाँ। उसने चिल्ला। अच्छा। का हे, सगा मन नहीं हो का? ये दारी एके बेर में बन गे। हरामी। अच्छा। चिल्ला जा। का हे, सगा मन नहीं हो का जी? कोन हो जी? मनखे हो। कइसे आए हो? ढुलत आए हन। काबर आए हो? हाँ। दाई। काय रे? खांद ला धर तो। ए, काबर गा? धर ना, धर ना। ए, धरहूं? हाँ, धर, धर। नीचा। छेरछेरा मांगे आ। तो शरम नहीं लगे रो, हाँ? छेरछेरा मंगई अपन हमन गाँव के छेरछेरा मांगबे। मैं पागल ते पागल, मोला बड़े बड़े पागल पाबे ते। नहीं कहा रे बेटा, कइसे कहत रहे ते, हाँ? तोर चक्कर में मोर पल्लू खसल जाती। सगा? हाँ सगा। हमन सुने तोर घर लड़की हवे से कि सगा? हाँ, लड़की तो हे सगा। आंगनबाड़ी जाए के लाई। ए! हाँ हो सगा, आंगनबाड़ी जाए बर ए, ये आंगनबाड़ी के मैडम हे। सर्वे करे आए हरामिया। बीच में कइसे तन चक चक निकालबे, चुपचाप मुंह ताला लगा। Shut up। सगा? हाँ सगा। हमन सुने तोर घर शादी के लायक लड़की हवे से कि तोला देखे बर आए हन सगा। हाँ, शादी के लायक तो हे सगा। मुंह म ताला लगा। या। ए, shut up। अरे, ये टूरा बिन अक्कल के। या, तोला केहेंव बेटा, ओला नहीं केहेंव। हाँ। ओ नहीं गोठियाही तो कइसे बनही? हाँ, हाँ। चुपचाप रह बे। त तुम्हर बेटी ह शादी के लायक हवे से कि सुने सगा, ओला हमर बेटा बर देखे आए हन गा। तो तुमन कहाँ रथो सगा? हमन मोंगरापाली रथन गा। अच्छा, मोंगरापाली में तो मोर पुराना दोस्त रहिस हे, जेकर साथ में एक साथ पढ़े रहे हूँ। वो हा नौकरी में चल दिस, मैं हा तो गरीब हूँ, नहीं पढ़ सके हूँ। तो ओकर हमर संबंध कहाँ जुड़ही सगा? सगा, चीज बस ला देख के रिश्ता नहीं जोड़े जाए गा, रिश्ता आदत व्यवहार ला देख के जोड़े जाथे। तोर व्यवहार अउ आदत के बारे में जानत हन, तब अतका दूर आए हन सगा। तोर बेटी ला देखा देतेव कहाँ। ठीक है। मैं बताए ना, गरीब आदमी गरीबे रही, बड़े आदमी बड़े रही, ना कुर्सी, ना चाहा, ना पानी। ओकर मुड़ में देवता खेलत हे। कोई भी सगा के हाँ, मला आते कि चाय बना के रख रे, बैठ ले। बैठो, उठ, लबलबा होना चाहिए दाई। वाह, अब हमर घर के सगा आथे तेला कइसे खेद देथा। तोर चाल रे टूरा। चल बैठ, ओ दे, ये दे कुर्सी। ए दे सगा, अतका गरीब हूँ, मोर घर कुर्सी भी नहीं। मैं पड़ोसी घर ले मांग के लाए हूँ। एक ठो कुर्सी हे, दू झन आदमी हो, कोन बैठहू, कोन नहीं बैठहू, देख लो। ले तो दाई, अब कइसे कइसे बैठबो? ये दे दाई, मोर महतारी, मोर मम्मी, तोर रहत ले मैं कुर्सी में थोरे बैठहूं दाई। दाई वो, मोर लइका अब्बड़ समझदार हो, मोला कुर्सी देवत हे दाई। ए, ओए। मैं अंते करा बैठहूं कि कुर्सी अंते करा हे रे? ते हा, ते कुर्सी हे, ते बैठे नहीं जाना ये बाबा, बाबा, मैं सियान हो गया हूँ, का रे, बाबा। दाई, कइसे उसने हो जाथे बेटा? ये दे वो कुर्सी, वो कुर्सी वो। मैं कइसे करहूँ बेटा रे, मैं कइसे करहूँ? आगे दाई, अब मैं आए हन। बने बने आए हन, एला का हो गे गा? मोला कइसे लागत हे रे? चुप ना बहिनी। वहाँ अपन के दई ला बहिनी का भाई? ते रोबे, मैं देखत रहूं। मैं कइसे करूं बेटा? मोला कइसे कइसे हो जात रे, मोर नवा नवा लुगरा के काय होई गोलू? दू दिन के गेले मैं पहिरहूं दाई। मार डारहूं मोर लुगरा छुबे तो। मैं मोर लइका के बियाह बर ले हूं। मान जागे बर गे हस, मान ला जागत हस, नाचे बर नी जानत हस, डंगमड़वा ल दोष देबे। कुर्सी ह हावे, बैठे बर नी जानत हस, कुर्सी ल दोष देबे। मैं जान डारेंव रे, ये कुर्सी में कहीं सौंपे हे, ये कुर्सी में कहीं देवधामी हे दाई, मैं नी बैठों, ये में ते बैठ। कोन बैठी? ते बैठबे। अब मैं ये दे करा चावरा में बैठे हूँ, मोला बलाबे बाद में। खुर्सी हा सबे ल फबथे, तिच ल फबथे। ओकरे बर तो मैं मरत हों। अउ संसार में खुर्सीच के लड़ाई हे। संसार भर देख, नहीं, कहीं नहीं हे। का का गोठियाथस? ना, नहीं, कहीं नहीं है। ऐसी वाली बात नहीं है। आई, लेकर बैठा भाई। हाँ, हाँ। मैं भीतरी डाहन बैठे। हाँ, हाँ, हाँ। ए, तुलसी, तुलसी, आ बेटा। कहाँ गे रहे तुलसी, अभी आथस? ए बाबूजी। हाँ। मैं तो अपन सहेली मन घर डहन घूमे ला गे रहेंव गा। देख बेटी, सुबह के 9 बजे गे हस, अभी दोपहर 2 बज गे। अब हमर घर मेहमान आए हे, तो समय में आए कर, समय में जाए कर। ये दुनिया बड़ा अटम्बर हे बेटी। देख तो सगा ला पानी दे दे अउ पाँव पर ले। बाबूजी। आओ। अब सहेली मन घर डहन गे रहेंव त थोड़ा सा लेट होइच गे गा। अउ कहाँ के सगा हे बाबूजी? मोंगरापाली रथे बेटी। अच्छा, मोंगरापाली? हाँ। ले, मैं पानी देत हूँ बाबूजी। ठीक। छी, वो आन गाँव में आबे तो अब्बड़ संस्कृत हो, दिमाग खराब। ए, आनिस बेटा पानी रे। ए, आगे वो। ए ले पानी सगा, पाँव परत हूँ सगा। खुशी रह बेटी, दई। पाँव परत हूँ सगा। ये बप्पा। पानी ये बाबूजी, हाँ। वो हमर घर मेहमान आए हे ना, ते अपन संग में बेंदरा लाने हे कस लागथे गा, देख तो। अरे, अभी तो ये बने बने बोलत हे, का हो गे एला? गोलू। लखवा भी तो नहीं हो गे। ये बेटा, रे! वहाँ नहीं सुना तो पानी झलकूं। एक, दो, तीन। काय दे? कहाँ, कहाँ, कहाँ चल दे रहे ते? सम्हर पहुँच गे रहे। लड़की ल देखे? कहाँ देखे हो? मैं साथ निभाना साथिया ल देखत हूँ। का? हत रे चंडाल, तोला साथिया देखाए बर लाने हों कि लड़की देखाए बर लाने हों रे? आके चल दिस हो। कतका बेरा के? अब आही नहीं। अब पानी चाहा दिही तो आही। अच्छा, अच्छा। अगोर। ए तुलसी। काय बाबूजी? जा चाय बना ले अउ सगा मन ला पिला दे बेटी। ए ले सगा चाय। ए लो सगा चाहा। ए लो सगा चाहा। अभी रहा। या। ए लो सगा चाहा। अभी रहा। पीहू जी। जीहू जी। पीहू जी। जीहू जी। पीना हे पियो, नहीं तो घर डहन वापस लेगत हँव मैं। ये दे, दूध वाला नहीं हो, लाल चाय। रे, ओ, मैं पीहूँ दई, ये तो कैसे दिखत हे रे। हाँ। काय रे, ते फूंक के देबे हई मोला? ले दे चाय। आय, ये दादी सरसरइस हे तो बने लागिस। चाय कहाँ हे रे? पी दे। शरम लगे रोगहा, मोला पी दे। हाँ। का बार? तोर में चांटा परे रहिसे। त मैं नहीं पीतेंव गा। तोर तबियत खराब हो जातिस त। अउ तोर? नहीं होय। का बार? मैं रामदेव बाबा के चेला हूँ। शरम नहीं लागे, रामदेव बाबा के चेला बने कहीं जाथस? हाँ। ले देखा। बाबा, इधर ही। ये बेटा, कैसे होगे रे गोलू? ये दम जानता रे, मत्त बन गे ना। ये दम जानता बेटा, महूँ से नहीं करो। तोर से नहीं बने। जबे ते नहीं बने। मोर से नहीं बने। नहीं बने तो कहीं से। एती आ रे। वो लड़की ला देखे। एक नंबर हे। कैसे हे? बहुत बढ़िया। अब्बड़ सुंदर। अब्बड़ सुंदर। एक नंबर हो। हाँ। गुणी संस्कारी लगत हे। हाँ, हाँ। चाहे कहीं हो जाए। हाँ। ई ल मांगबो। ई ल मांगबो। ई मोर घर में पाबी। हाँ। अउ ई मोला तारही। ई ह मारही। वाह। तारही, तारही, महतारी, तारही। हरामी। तारही। मैं जान डरेंव बेटा। हाँ। ई मोर घर के शोभा बढ़ाही। शोभा बढ़ाही। चाहे कहीं हो जाए, हाँ। ई ला हमर घर के बहू बनाबो। हाँ। जा ओकर सियान ला बता दे। हाँ। हमला लड़की पसंद हे। हाँ। हाँ सगा। हाँ। लड़की ला आप देखे हो? हाँ। पसंद हे सगा? दाई के पसंद हे। अउ मोर आशिकी हे। अउ तोर ददा के? राजश्री। मारहूँ रोगहा। हमर का निकान गुटका पानी उसने नहीं गोठिया। त सगा। हाँ। अच्छा, ओकर के झन बाल बच्चा हे गा? अच्छा, अच्छा, ओकर दू झन लड़काच लड़का हे। हाँ। अउ मैं बोनस पॉइंट ओकर। अच्छा। मतलब बेटा नौकर। हाँ, हाँ। हाँ। अउ तोर के झन हे? मोर एक झन बेटी हे। तहन बस ते ढेरिया दे। देख बाबू, मोर बात ला सुनबे तब। मैं एकर माँ ल लाय रहेंव रिहिसे। हाँ, हाँ। अब ये जनम होइस का, हाँ, हाँ। 2 महीना के रिहिसे। अच्छा। तो ये संसार ले छोड़ के चल दिस गा। अब मैं वो दिन ले पत्नी नहीं लाए हूँ। अच्छा। इही लइका ल देख के मैं अपन जीवन यापन करत हूँ बेटा। अच्छा। अउ ते हा मोर बीते बात ला सुरता करत हस। मैं नहीं जानत रहेंव दादा, कैसे करबे होथे। तो लड़का ला ला के दिखाते हो, आज लड़का लड़की ल देखथे, हाँ। अउ लड़की लड़का ल देखथे, हाँ, हाँ, हाँ। ओकर बाद में ओकर माता पिता मन के संबंध के बारे में चर्चा करथे। हाँ, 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 हाँ। तो लड़का ल ले आए रहते हो। हाँ। हाँ। दाई। काहे का? लड़का ला लाने रहते हो कहाथे। तो नहीं बताते बेटा? नहीं बताहूँ, ते बता तो। सगा, हमर बेटा लाने बर लानतेन गा, लेकिन ओला छुट्टी नहीं मिलिस सगा। तो लड़का का करथे फिर? वो जागथे ते सुतथस। वाह। ए दे, ये हमेशा उल्टा सीधा बात करथे। सगा, हाँ। ओकर घुमा फिरा के बात करे का आदत हे गा। हमर लइका ओकर बाबू जइसन इंडियन आर्मी में हावे गा। अच्छा, तो एकरो कहना सही हे कि वो देश सेवा में जागथे अउ हम गांव के गरीब किसान सोथन, तो ठीक हे बाबू, मैं समझ नहीं पा रहे हूँ ये बात ला, है ना? सुनत हस? हाँ, हाँ। भैया देश के सेवा करथे, मोर ददा गांव के सेवा करथे, मैं खेत के सेवा करथों, मोर दाई मोर ददा के सेवा करथे। वाह, हरामी, रंग बिरंग के गोठिया। फिर भी आज लड़का ला कुछ तो ओकर पहचान, हाँ, हाँ, हाँ। है नहीं, तस्वीर वगैरह ला के दिखाओ तो। हाँ, हाँ, लात हों, लात हों। ए। ये दे, आजकल मोबाइल जमाना हे, मोबाइल ये दे। अच्छा। हाँ, पकड़ो, ऐसे पकड़ो, ऐसे नहीं जानत होते, ऐसे पकड़ लो, ऐसे कर लो ना, पकड़ो, पकड़ो, आए, पकड़ लो। तो हे सगा, लड़का हे नहीं? हाँ। हमर हिसाब से, हाँ। अब एला लड़की ला दिखाहूँ, हाँ, हाँ। अउ बाद में चर्चा होही, हाँ, हाँ, है नहीं? हाँ, हाँ, हाँ। तो मैं अपन लड़की दिखात हूँ, है हाँ, नहीं? बुला लो। हाँ। ए तुलसी। काय बाबूजी? आ तो बेटा। काय गा? ए सगा मन आए हे मोंगरा पाली से। हाँ। तोर हाथ मांगे आए हे बेटी। तो मैं शादी के बारे में सोचत हूँ बेटी, तोर का कहना हे? बाबूजी, मैं तो आगे के पढ़ाई ल अउ करहूँ कहिके सोचत रहेंव बाबूजी, लेकिन आप मन मोर शादी के बात करत हव गा। देख बेटी, हाँ। शादी के समय हो गे, अउ ये पुराना रिश्ता हे, ये जो पुराना मित्र टाइप के रिहिस हे, वोला रिश्ता में जोड़बो कहत हूँ। अच्छा खासा खास ओकर व्यवहार, ओकर घर, ये सब अच्छा हे बेटी। मोर पुराना दोस्त हे, ते इनकार मत कर। अब मैं कतका पढ़ाहूँ, गरीब आदमी, 12वीं तक कराए हूँ, आगे मैं नहीं सोचत हूँ बेटी। बाबूजी, बचपन से मैं मोर माँ के ममता ला नहीं जाने हूँ बाबूजी। मोर माँ के लाड दुलार ला तिही छदे हस बाबूजी। अउ ये बाबूजी, मैं आपके बात ला कभी इनकार करे हूँ बाबूजी? आप जो भी मोर लिए फैसला लूहू, मोला मंजूर हे बाबूजी। अउ ये लड़का हरे बेटी, आर्मी नौकरी में हे, अउ अच्छा लगत हे। आप ला कैसे लागिस बाबूजी? मोला तो ठीक लगत हे बेटा। लड़का आप ला अच्छा लगिस तो मोला भी पसंद हे बाबूजी। हाँ। ए सगा। हाँ सगा। हमर बेटी हमर बात ला नहीं काटे। हाँ, हाँ, हाँ। वो बात ठीक हे। हाँ। लेकिन एक बात हे सगा, ये बात हे, मैं हा ऐसने समाज के बीच में हाँ। शादी कर सकत हूँ, जयमाला शादी जेला कहे जाए, हाँ, हाँ। है नहीं? हाँ। अउ मैं घर में शादी नहीं कर सकों सगा। अच्छा। काबर मैं गरीब हूँ, हाँ। मोर करा कुछ नहीं हे। हाँ, हाँ। तो वो हाल में वो तोर मम्मी पापा तैयार होही तो बोल दे। हाँ, हाँ, हाँ। है नहीं? हाँ। ए दाई। काय गा? सुनत हस? काय बेटा? सगा कहाथे, मैं आदर्श शादी करहूँ। हाँ। मैं गरीब आदमी हूँ, कहीं ले दे नहीं सकूँ कहिके वो कहाथे। आई? हाँ। ये दे बेटा। हाँ। हमर घर कहीं चीज के कमी हे? नहीं हे, नहीं हे, नहीं। नहीं हे। नहीं हे। भगवान के दे हुए सबो चीज सबो हावे। कमी हे तो लक्ष्मी असन बहू के। हाँ, हाँ। हमर बहू हमर घर में गिस, हाँ। हमला सबो मिल गे, हमर घर के लक्ष्मी बस सही हे, हमला कहीं नहीं चाहिए। अउ रिहिस बेटा ओकर बेटी के, हाँ, हाँ। त एक जोड़ी कपड़ा में दिही, हाँ। तब हमन हमर घर में लेगबो। अच्छा। ये एक बार हमर घर में जाही, हाँ। सोना चांदी हीरा मोती में लाद दूहूँ रे। हाँ। एक से बढ़ के एक लुगरा, हाँ, हाँ। एक से बढ़ के एक चेंदरा। हाँ, हाँ। ते देखा तो रह। हाँ। हमला कहींच नहीं चाहिए। हाँ। वो जैसे करही ना चाहत, तइसने हमन शादी करे बर तैयार हन। बस। हाँ। हमन आदर्श शादी करबो, तुमन कहू तइसने करबो, हमन ला दहेज वहेज नहीं चाहिए, दई ह किहिसे बस। देख सगा, हर इंसान ह कथे कि शादी के करत ले मोला कुछ नहीं चाही, लेकिन बहू बेटी जाथे घर में ना, हाँ। तहाँ ले कुछ नहीं दे तो ददा, फोकला हे, गरीब हे, वो हे, हाँ, हाँ, ऐसे करके, हाँ। लड़की ले बहुत प्रताड़ित करथे, हाँ, हाँ। अउ लड़की मजबूर होके अपन आत्महत्या करना पड़ जाथे। हाँ, हाँ, हाँ। ये सब अखबार पेपर में छपथे बाबू, त मैं गरीब आदमी बात ला क्लियर कर देथों, हाँ, कि ऐसे नौबत मत आए, हैं? ठीक है दादा, हाँ, हाँ। तो ये बात ठीक है ना? हाँ। तो तैं जाके मोर दोस्त ला, हाँ। मोर तरफ से जय जोहार कहि देबे। हाँ। अउ जब भी कहिबे, हाँ। मैं तैयार हों सगा। हाँ दादा, है नहीं? हाँ, हाँ। सगा, हाँ। अब हमन ला छुट्टी दो सगा, अब बिदा दो हमन ला। अउ जाके पहली बेटी ल एक बेर अउ बला देतेंव, वइसे कर। हाँ सगा। तुलसी। काय बाबूजी? हाँ बेटा। काय गा? ये सगा मन अपन घर जाने वाली हे, तो होने वाली सासू जी, हाँ। जा पैर छू ले, ओमन बिदा कर दे बेटी। हाँ। काय माँ? तुलसी। हाँ। तोला हमर बेटा मनाइस तो? हाँ, पसंद तो हे वो। हमर बेटा हावे ओतका सुंदर, सबो झन ला पसंद आ जाथे। अउ ये दे सुन, हाँ। ओतका बेर आएंव त तें मोला काय कहिके पाँव परे रहेस? मैं तुमला सगा कहिके पाँव परे रहेंव। सगा कहिके परे रहेस। हाँ। मोर बेटा बर जाबे तहन मोला काय कहिबे? मैं आप ला कहूँ सासू माँ। त ले ना, उसने कहिके मोला पाँव पर ना। उसने कहिके? हाँ, हाँ। हाँ। पाँव परत हँव सासू माँ। ये दे वो गा। एक बेर अउ। एक बेर अउ? हाँ। पाँव परत हँव सासू माँ। ये दे रे गोलू। बेटा, अभी मोर छाती जुड़ाइस। नहीं, सही हे। इला तो सुने बर मोर कान फूटत रहिस फूटत रहिस, हाँ। अब मैं सुन डारे हँव। हाँ। मैं मर जाहूँ तभो नहीं लागे। वाह, कइसे मर जाबे दाई? मैं धन्य हो गेंव बेटा। मोर बड़े लइका के बिहाव होही। होही। ले चल जाबो घर। हाँ। ले बेटी, हमन जात हन। हाँ, माँ। या, ए भौजी। हाँ, काय जी? आ तो सुन, तोर मोर पर्सनल बात हे। काय पर्सनल बात हे? हाँ। ले करके आबे, मैं मुँह अब मैं बाबू हो गेंव। कइसे गोठियाथव जी? कोनो बाबू जात हे, बाबू होही का, बताओ तो? अब बाबू हो गेंव। कइसे ले तू बताओ? ते बड़े भैया बर जाबे? हाँ, जाहूँ तो। तब ते मोला काय कहिबे? मैं तुमला कहूँ देवर। अउ देवर ला काय कथे? देवर ला कथे, हाँ, देवर बाबू कथे। त काय होय मैं हा? हाँ जी, सिरतोन में तुमन बाबू होय। काय होय? तुमन बाबू होय। बस छूट जाही कहाँ? ए, अउ सुनत हस भौजी? का बात हे जी? हमर दाई बिखही टोनही। ये बाबा। हाँ, हमर घर कोई आदमी आय नहीं। हाँ। जाय नहीं। अच्छा। अउ ओकर रांधे के हाथ के कोई खाय नहीं। ये बाबू, ओए। तोर दाई ह अतेक कन बिखाही टोनही हे, हाँ। त हमर घर ला बिगाड़े बर काबर लाने हो बे? तुँहर घर ला बिगाड़े बर थोरे लाने हों। त? तोर बाबू ल खाय बर लाने। या। अब सुनत हस? कइसे? मोटर वाला फटफटी वाला ल दबाथे। दबाथे। फटफटी वाला साइकिल वाला ल दबाथे। हाँ। साइकिल वाला रेंगथे तेला दबाथे। हाँ। मोर दाई मोर ददा ल दबाथे। ए! ओ, कहाँ? का सिखात रहे? कहीं नहीं। तोला शरम नहीं लगे, का सिखात? ओला केहेंव अपन रस्ता म जाबो, अपन रस्ता म आबो भौजी जी। तोला शरम नहीं लगे, चंडाल? कहीं नहीं केहेंव बाबा। ते मोला टोनही कहत रहे? हाँ, हाँ, नरम दिन के कार्यक्रम टोनही डबरी में हे उड़ीसा। वाह। तेला कहत हों। हरामी नहीं तो। चल बेटा, बड़ बेरा। हाँ, हाँ, हाँ। चल दई, चल, चल। चल। आबे सगा तैं ह आबे, आबे तैं ह मोर गाँव। आबे सगा तैं ह आबे, आबे तैं ह मोर गाँव। घुमती आबे, उठती आबे, घुमती आबे, उठती आबे, मोहन हवे मोर गाँव। घुमती आबे, उठती आबे, मोहन हवे मोर गाँव। दादा गो, ये दादा। या, बोलो। ओए, आ गेन दादा। बढ़िया, बढ़िया तो। बढ़िया, दाई ह दादा। इहा? दाई ह दादा। दाई ल का होगे रे? दाई ह दादा। अरे दाई ल का होगे? खड़े हे गा। ए, बला ना। हाँ। ये दाई। दाई वो। काय रे? दादा ह दाई। कइसे होगे बेटा? दादा ह दाई। कइसे होगे गोलू? दादा ह दाई। बता ना रे। घर में हवा। चल बला दे। इतने मोर हार्ट फेल होगे रे, जानत बीपी वाली हों तेला। चल, चल बला दे। हरामी नहीं तो। पाँव परत हों वो। खुशी रह मनोज के माँ, खुशी रह। गोलू। ओए। आगे। आगे। लड़की देख के आए जी? आगे। कइसे जोड़ी हे? वो जोड़ी के दादा पैरहा भीतरहा हे। बइला देखे गे रहे? बइला देखे गे रहे? नहीं, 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 नहीं। भाई के दादा मस्त बढ़िया फबही गा। वो नहीं कहत हँव गा। हाँ। कइसे फबही कहत हँव? हाँ, भैया तो बिजरा गोला हे भौजी तभी रे! कोन ला बिजरा गोला कहे? कोन ला बिजरा गोला, मारहूँ। मोर लइका के रंग बिरंग के नाव धरवाथे, अउ तेला पूछत हस जगह। एला मैं मार डारहूँ कभी। ते बता कइसे हे? ये दे, हाँ। लड़की ह अब्बड़ सुंदर हे वो गौ। अच्छा। राम सीता कस जोड़ी ह फबही दूनों झन के गौ। राम सीता कस फबही? हाँ। ते हनुमान? बीना बजा। सेवक, सेवक, सेवक। सेवक करत। अब जल्दी जल्दी हो सके, बर बिहाव ला कर देते, नहीं से कहत हँव। सुनो, मनोज करा फोन लगाय रहेंव मैं, हाँ, शादी के नाम से ओला छुट्टी नहीं मिलत हे। ओला घर में इमरजेंसी काम हे कहिके बताय हँव, त 5 दिन के छुट्टी आत हे, मात्र 5 दिन ओला छुट्टी मिले हे। 5 दिन? हाँ। त 5 दिन में तो बर बिहाव निपट जाही। अरे 5 दिन सुनो, काली आत हे। कब आत हे? काली। काली? हाँ। तोला कहीं लागथे गुरगुरा? काली बलात हे त बर बिहाव करबो कहिके कथा। ये कइसे करथे रे? 5 दिन में काय करबो दाई? अरे 5 दिन के छुट्टी मिलिस, 5 दिन में पूरा काम करना पड़ही तुमन ला। बाबा, त हमर मन का समय नहीं हे। नहीं हे। बेटा, ते काम कर। ये काम, जा, जा घर में हाका, गाँव भर में हाका परवा दे। 3 दिन हमर का भंडारा रही बेटा। हाँ। काकरो बर कहीं चीज की कमी नहीं होना चाहिए। हाँ। कुकरी वाला बर कुकरी, बोकरा वाला बोकरा, अंडा वाला अंडा, मछली वाला मछली, खा डारे का? हाँ। हाथ धो के। हाँ। मारो अपना, छरियाबे ही करा बूंदे ला सन, चाट डालथे। मन ह नी माढ़त हे। चुरान तो दे रे लइका तहन खाबे। ये दे वो। हाँ। अब गाँव वाला तो कार्ड हम नेवतबो। अउ सगा मन ला फोन में नेवत देबो त कार्ड छपवाय बर त लागही। कार्ड छपवाना हे? हाँ। वो कुमार ला बुलाओ जल्दी। ले जा कुमार ला बला के लान दे। बुलाओ। जा बेटा। ये कुंवार कातिक, ये कुंवार कातिक। अरे! ओए। ओतका दिन ले कहत रहे बेटा। हाँ। अब कुंवार कातिक अइसे कहिके नहीं कहबे। का बात? कातिक हमर समधी के नाम नहीं होथे। दाई अपन समधी के नाम धर दे। दाई अपन समधी के नाम धर दे। दाई 100 रुपया। ते मोला ब्लैकमेल करत हस? नाम धरे हे। ये बात में 100 रुपया मांगत हस बेटा। हाँ। वो बात ला जानते के लिए कइसे करती? शादी वाला ला। एक दिन मैं तोर दादा के नाम धर डार रही हूँ। का नाम हे? मोतीराम पटेल। दाई दादा के नाम धर दे। दाई दादा के नाम। हरामी, तोर चक्कर में बापा 200। ये दारी हमर ससुर के नाव धरवा देबे, अउ 500 कबे तो भाई गया चपके बर नहीं मिले। ये मारकू, ये कुमार, ये मारकू, मारकू। वाह। तोर ध्यान कहाँ हे कथों यार? ए गोलू। ओए। ते ह मोर नाव ल जानथस, हाँ। त सही तरीका से लेकर ना यार, काबर गलत गलत बोलथस? कुमार तो कहे हों। अच्छा, मोला नी सुनिस कहथस, मैं सब सुनत रहे हों गोलू। ले तो कुमार। हाँ, ए सही हे, कुमार। अउ मारकू। वो तो गलत हे ना। ले तो पढ़। ले तो पढ़ा। ले तो। कुमार। हाँ। ए सही, अउ ए मारकू, मारकू गलत हे नहीं। मारकू। मारकू। अउ? मारकू। अउ? मारकू, मारकू। यार। लेकिन एक ये दे बेटा, मोर बात सुन रे गोलू। हाँ। एक काम कर, हाँ। ओ टुरा ला ओकर ददा करा भेज दे। हाँ। हम लोग रिहर्सल कर लेते हैं। मायन मड़वा के? मायन मड़वा। अच्छा। जा। ते हा बाबूजी जगह जा। अच्छा। हाँ। बेटा, ओए। चल गाना गाते हैं। तोरे वहू दना दन। वाह। मोरे वहू दना दन। रे! हमर का सभ्यता घर हे, उसने गाना नहीं चले। ये नहीं चले ना? तोर दादा सुनही त मार डारही। अच्छा। दूसरा वाला बेटा। अच्छा। मोला तोर बहल लगे पानी को। ए, गोलू, गोलू, आता, आता, आता। ए गोलू, आज काय बात हे गोलू, अब्बड़ खुश हो यार। जान जाही फेर छोड़व नहीं मोर पानी हाबे वो, मोर पानी हाबे वो। ए गोलू, आना भाई, काय बात यार, एकदम नाचत हो, गात हो, माँ घलो अब्बड़ खुश हे, तहूँ अब्बड़ खुश हस, मोला भी तो बता भाई, बता ना। बाबूजी, अउ तैं नहीं बतास? वो तो मैं जानत ते मोला कहींच नहीं बतास। ए माँ। ये दे बेटा, एकर से पहिली ते मोला डिस्टर्ब करस, मैं तोला बता देना चाहत हूँ कि तोर ददा करा जा, हमर मन का समय नहीं हे। Get lost. गोलू, ओए। कंटिन्यू। नमो नतु मे गणिराज गजानन। हाँ बेटा, ते उ गाना ला गा, अउ ते गणेश भगवान बन जा, अउ मैं सरस्वती माता बनहूँ, त लीला दिखाबो। चंडाल, लीला दिखाया। अच्छा। दूसरा वाला गा। ये नहीं बनिस ना? नहीं बने बेटा। भाजी टोरे ला आबे वो, भाजी टोरे ला आबे वो, हमर गाँव के ओनहारी, हमर गाँव के ओनहारी। बाबूजी। हाँ कुमार। आज का हो गे बाबूजी, घर में सब झन कतना खुश हे, गोलू खुश हे, माँ खुश हे, आप भी खुश हो, लेकिन एमन सब खुश हे। अउ अइसे का बात हे जे मोला बताए नहीं जात हे? अपने अपन खुश होके नाचत हे, गात हे, झूमत हे, महू ला तो बताओ गा। जानू नाचत ते मन ला पूछ ना जी। यही मन ला पूछूं? हाँ, मन ला पूछ जा, नाचत तेला। ओहो। गोलू, ओए। अब ते गा डरे बेटा, हाँ। अब ये दारी मोर पारी। ये दारी तोर पारी। हाँ। मैं गाऊं। हाँ। चल हई। तोर मोर मया करिला चानी टुरा री, तोर मोर मया करिला चानी, तोर मोर मया करिला चानी टुरा री, तोर मोर मया करिला चानी। तोर मोर मया करिला। अतका बेर के चिल्लात हो माँ, माँ कहिके, मोर बात ले को करी दूसरे थे, नाचत हे, गात हे, कूदत रहो, नाचत रहो। बता दे, बता दे ना। यहू लूट लाट करत हे, बता दे। अरे मोर बियाह लेके मन मुहिल चला दे, काट ला। काय टूरा कथे, काय बात में खुश हो जात हो माँ, नाचत हो, गात हो, महू ला तो बताओ माँ। तोर दादा नहीं बताइस? तो बाबूजी ला कथे, बाबूजी ला पूछे गेंव, त तोर जगह भेजिस, तोला पूछे, फेर बाबूजी करा भेजे, मैं एती तेती घर में नाचत रहंव। मैं डमरू ल हलात रहंव। वाह, नी नाचबे बेटा, ते बेंदरा कस थोरे दिखथस रे। एक तो इतना जोर से फिसलथे तो पूछ मत। ते तो मन कुरेसी कस दिखथस बेटा, उसने कही कहात हवे। सही कहात हंव बेटा। ए माँ, काय गा? त तुमन काय बात में अतका खुश? सुनबे के ले तहूँ नाच डारबे गा। माँ, महू ला तो बताओ माँ। तोर बड़े भैया मनोज के शादी तय कर दे हन रे। का कहे माँ? त ओकर शादी जतको जल्दी हो सके मढ़ा दे हन। भैया के शादी तय हो गई? हाँ। ये तो बहुत खुशी की बात है माँ। गोलू, ए गोलू, ओए। ये तो भैया के शादी के बात है ना? हाँ। ओकरे सेती नाचत हो गात हो, खुश हो जी। हाँ। ये तो बहुत बड़े खुशी की बात है अरे गोलू। खुशी की बात है। कैसे बताओ? हाँ। भैया के शादी है। हाँ। शादी अइसने नहीं मनान। अच्छा। शादी बर ना, हाँ। स्पेशल नवा नवा कपड़ा लाबो। मोर बर शाहरुख खान वाला। हाँ बेटा, तोर बर शाहरुख खान वाला लेबो। अब ये चड्डा ला मैं पहिरहूँ, अब ये तोर दादा टी शर्ट ला पहिरही। तान जाबो भट्ठा। तोरेच मन के कपड़ा ले लेबो। हाँ। अउ बताओ। हाँ। बारात जाए बर ना जी, स्पेशल वाला कार। हाँ, मोर बर टेम्पो। ये कैसे करबे? कैसे करबे टेम्पो में रे? टेम्पो में जाहूँ। अउ मनीष के गाड़ी है। वो रही। वाह। टेम्पो में ते जाबे? हाँ। अ त भैया तो कार में जाही ना। अच्छा, अच्छा। हाँ, अउ एक बात अउ गोलू। हाँ। जे गांव में हमन बारात जाबो ना गोलू, हाँ। वो गांव गरजना चाहिए यार। अच्छा। इतना बड़े बड़े फटाका लेके जाबो ना, पूरा गांव गरजना चाहिए। मोर बर एक दर्जन टिकली फटाका। ते ओला कैसे करबे? मस्तक में लगाहूँ। तोला शरम लगे रखा। मोर लइका के बिहा में, मोर बड़े बेटा के शादी में ते टिकली फटाका फोड़बे? तोर बर तो एहे वाला लेबो रे। काय वाला? एहे वाला। काय वाला? एहे वाला का? काय वाला? एहे वाला जी। काय वाला? एहे वाला रे। काय वाला? ओहो गोलू, ऐसे नीचे में लगाबे ना। एहे वाला। ये। हाँ। बेटा, फटाका उटाका बाद में लूहू। हाँ। ये दे बेटा, समय नहीं हमर मन करा। अब 5 दिन में शादी करबो कहात हन, काली तोर भैया आवत हे, त जल्दी से काम कर, गांव भर ला कार्ड बांट दे बेटा, जा छपवा के। शादी एकदम जल्दी होत हे माँ। त कैसे करो बेटा, तोर भैया ल छुट्टी नहीं मिलेगा? हाँ, वो तो भैया ले तो छुट्टी नहीं मिले, त एकदम ही जल्दीबाजी में होही शादी। त कैसे करबो बेटा, ए माँ। स्थिति देख के निपटाय ल लागथे। हाँ, माँ, मैं तोला एक ठो बात बताहूँ कहिके ना जल्दी घर आएंव माँ। त बता ना बेटा, का होगे गा? माँ, मैं ह ना हॉस्टल जाहूँ माँ। काय कहे माँ? ये देख बेटा, ते हॉस्टल जाबे तोला मना नहीं करन का। ओतका ओतका पैसा खर्चा करके तोला पढ़ात हन। सोझे मोझे थोरे पढ़ाबो, बिहा जरी बिहान दिन चल दे। ए माँ, माँ, ते मोर पूरा बात ला नहीं सुनेस माँ। अबे तो सुनहूँ। तोर डर के मारे मैं नहीं बताऊँ। ये शादी में नहीं रुक सकों माँ, मोला कल हॉस्टल जाना है। हैं? हाँ। बड़ा समस्या हे गा। कहीं कारण सूत्र था? मोर दिमाग खराब हो गे टुरा। हाँ, हाँ। मैं कथों रे, ए टुरा ला, एकर ददा ल घर दुआर नी सुहाय तो नी सुहाय, हाँ, हाँ। ए टुरा ला घलो नी सुहात हे। यहू नी सुहाय। इला का का होय हूँ मैं रे? एला जिमी कांदा खा। वाह! तुमने नहीं कहा तो, कहते नक्षत्र में होय हूँ। एला मून नक्षत्र में होय। मारू चंडाल। एला को नहीं फबाते, चलात रे। ते कैसे बात करथस बेटा? घर में तोर बड़े भैया के बिहा माढ़त हे, ते हॉस्टल जाहूँ का, तोला को नहीं फबाते? ए माँ, तब मैं तोला पूछथों, ओतका मेहनत से मोला बाहर में पढ़ात लिखात हो, तब भैया के शादी खुशी मोला नहीं होही माँ? ए बेटा, शादी ह जिंदगी में एक बेर होथे गा। नी जा, तोला नी जावई ह नी बने अभी। अच्छा। एक साल नी देवा पेपर। माँ, मोर एग्जाम दिलाना मोला ज्यादा जरूरी हे। एग्जाम ला नहीं दिलाहूँ, मोर साल भर के पढ़ाई, मोर साल भर के मेहनत, अब मोर मेहनत बर्बाद हो जाही का? बाप रे, साल भर के मेहनत, ये का गोदी खने गे रहिस रे? हाँ, पहाड़। ये पहाड़ उतारे गे रहिस रे? ये दतके कन खने हे पहाड़। होशियारी मार बेटा, मैं बोल देंव तो बोल देंव, शादी जिंदगी में एक बेर होथे, तोर पेपर के का हे, वो तो हर साल होथे, ए साल नहीं तो अउ पउर साल होही। पउर साल देवाबे। देख ले। शादी होना हे, मोर बड़े लइका के शादी हे, तोला घर ले नहीं जाना हे, मतलब नहीं जाना हे, बात खतम। बस। माँ, मैं एग्जाम दिलाए बर जाहूँ, मतलब जाहूँ। अच्छा? हाँ। ते जाबे? हाँ। ये मोर रिस ला नहीं देखे का रे? दिखा दे, दे। इसको दिखाऊं क्या मैं? दिखा दे, दिखा दे। मैं अगर एक बार कमिटमेंट कर दूं, तेरे दादा का नहीं सुनती, तेरा सुनूंगी क्या? नहीं जाना मतलब नहीं जाना है, बोल दिया मतलब बोल दिया, बात खतम। सीमा समाप्त, STVUW। दाई कह दिस नहीं जाना है मतलब नहीं जाना है। सीमा समाप्त। अच्छा, नहीं जाना है मतलब नहीं जाना है, ना मतलब ना। ठीक है माँ, अब ना मैं बाबूजी करा जाके बताहूँ। हाँ, अब बाबूजी ला जाके बतात हूँ। ए टूरा नहीं जाना थे। नहीं जाना थे। ए अतका जिद्दी हे। जिद्दी हे। मैं एकर दई हूँ, मैं कतका जिद्दी। हाँ, सही हे। ए साथ भुला गे बेटा। हाँ, हाँ। एकर बाबूजी ला मैं चबक दे। अच्छा, अच्छा। मोर बिना इजाजत के टूरा ल कैसे भेजथे? हाँ। मैं भी देखती हूँ। ऐसे आंसू बने अंगारे, ठीक कर। बाबूजी। कुमार। एमन भैया के शादी के नाम से खुश होत रहिन गा। हाँ, तोर भैया के कुमार। जल्दी से बेटा कार्ड छपवा। बाबूजी, मैं सब काम ला कर रहितेंव गा, कार्ड भी बांटे रहितेंव, हर चीज काम ला कर रहितेंव, लेकिन बाबूजी, एक ठो बात ला आप ला बताना हे करके जल्दी आया हूँ मैं। का बात? मैं ये शादी में नहीं रुक सकूँ बाबूजी। नहीं रह सकस? हाँ। का बात? बाबूजी, मोर हॉस्टल से कॉल आय रहिसे कि छुट्टी तो कंप्लीट हो गे, अब एग्जाम चालू होने वाला है, अब मोला एग्जाम दिलाए बर कल हॉस्टल निकलना है बाबूजी। कल हॉस्टल जाना है? हाँ। तो जा ना जी। तोर पढ़ाई लिखाई ते देख ना, जा ना जी, तो कोन मना करथे? ते जा। ए टूरा। वो। इति आ बेटा। कैसे? आज ते क्लियर कर। हाँ। मोला तोर ऊपर विश्वास नहीं होते। ते मोर कसम खा के बता, कि सही सही बताबे हो। ते मोर डाहन हस धुन तोर ददा डाहन हस रे? तोर कोती ज्यादा हों, ददा कोती कमी। मारू साले। मोर करा पैसा लेके मांग के खाई खाए बर, अउ तोर ददा डाहन होबे। ले तोर कोती होते। मोर कोती होबे। हाँ, हाँ। नहीं जानता। हाँ, नहीं जाना है, मतलब नहीं जाना है। बाबूजी। हाँ। अइच बात ला मैं माँ ला बोलत हूँ ना, तो माँ बोलथे, "तोर भैया के शादी हे, ते घर में नहीं रहूँ, ये अच्छा बात हे का?" अइसे कथे। त बाबूजी, आप मोला बताओ, अतना मेहनत से मोला बाहर में पढ़ात लिखात हो, अउ जो मोर मेहनत हे, साल भर के मोर पढ़ाई, जे आखिरी रंग लाही मोर एग्जाम, अउ एग्जाम ला नहीं दिलाहूँ, त मोर पूरा पढ़ाई बर्बाद हो जाही बाबूजी। भैया के शादी खुशी मोला भी हे, जब मैं वहां से वापस आहूँ, तब मिल लूहूँ। अउ ये बात ला मैं माँ ला बतात हूँ ना, त माँ मोर बात ला मानबे नहीं करत हे ना, समझत नहीं हे। अब माँ ला जाके तैं समझा। चल। ए मनोज के माँ। काय हो? कल कुमार ला हॉस्टल जाना है। ये एक बार बोल दो, 10 बार पीछे पीछे को तुम्हारा सामान मिला के। मैं बोल दे, मतलब बोल दे, नहीं जाना, मतलब नहीं जाना, बात। अब का देखा था बाप रे? नहीं जाना, मतलब नहीं जाना, बात खत्म। ऐसे ठीक करिस, हमर दाई अब्बड़ चढ़ करिस। ठीक करिस। मैं ददा ल कथों, इहाँ दबाए दबाए, मेकअप कुरिया म दबाए कर कथों। बेटा, ते काबर भुला जाथस रे, ते मेकअप रूम में तहूँ जाबे अउ महूँ जाहूँ। आघू पीछू। मारहूँ नहीं तोला। अतका दिन होगे मोला एको दिन नहीं दबाय रहिस हे, ए टुरा के बदौलत मोला दबाइस, मोला नहीं पूछहूं रे, रोगही रोगहा हो, मैं जात हूँ। धुरिहा म बइठबे दाई, लोटा म पानी। हरामजादा नहीं तो। दाई, कइसे पगलिया गे का टुरा? नहीं, नहीं, नहीं। कइसे होगे? मैं सपना देखत रहेंव, घोड़ा म बइठे हों का। मोला बही बरन लाग जाथे, आदमी मन के देखे, का रे कस लागथे। तेह काबर बही बरन हो जात काबर बही बरन हो, मोला लोटा म पानी दी। एकर मुड़ी ल मार लोटा म फेंक के। पाना तराक ले गिरिस दे, बने लागिस, जा। ते कइसे बात करथस बेटा? तोर बिना सुन्ना लागथे रे घर हा रे। घर हा सुन्ना लागथे। एकर रहत ले घर हा सुन्ना होही माँ? ई हाँ बेटी, इही तो समस्या हे बेटा। मैं घर में रहिथों बेटा, हाँ। मोर बहू बेटा मन मोला बड़ अतलंग करथे। अउ बाहर में रहिथों तोर ददा चिल्लाथे। अउ मैं काला बताओं गा, इही समस्या हे। समस्या हे माँ तो। ए माँ, ते ज्यादा टेंशन मत ले ना माँ। मैं तो जल्दी वापस आ जाहूँ माँ, कहीं हमेशा बर थोड़ी जाहूँ। एक शर्त में जाबे। काय शर्त हे बता माँ। ए दारी जाबे त अउ मत आ। उल्टा कर, ए दारी आ जाबे त अउ आबे ना त मत जाबे। माँ, ए दारी मैं जात हों ना, ए मोर पढ़ाई के आखिरी साल हे माँ। हाँ ले बेटा, त बने जल्दी चल देबे। अउ जइसे अब मोर आखिरी साल हे त पढ़ाई तो खतम हो जाही ना, तब तो मैं घरे में रहूँ माँ, सब एक साथ में। त जल्दी आबे अउ। हाँ। पेपर देवा के तुरंत आ जाबे बेटा। हाँ। तोर बिना घर घर असन नी लागे रे। हाँ माँ, मैं जल्दी आहूँ। हाँ। अउ ना माँ, मैं जब आहूँ ना माँ, तो जतका झन बर ना मस्त मस्त वाला मिठाई लेके आहूँ मैं। हाँ। मिठाई के नाव नी लेबे बेटा। काबर? आज छेरछेरा तिहार हे कि कतके कन बरा रांधे रही। अउ रांधत रांधत मिठात रहिस बेटा, अतका कन ला खा देंव। गऊ मैं अउ काला बतावं तनी ला। त मैं दूसरा वाला लेके आ जाहूँ। काय लानबे? मैं ना तोर बर ना माँ, वो सफेद रसगुल्ला लाहूँ माँ। चमचम। चमचम। ये दई चमचम बेटा। चुपचाप दे बेटा। हाँ, हाँ। ले, चल, हैं, जल्दी। हाँ। ए माँ, अउ मैं अपन अच्छा काम बर जात हों माँ, त ते मोला आशीर्वाद नी देबे माँ? नी दूं का बेटा, मोर लइका रे, जल्दी पाँव पर के। हाँ। आज मोर दिमाग खराब होगे बेटा, ए राजा गाड़ी चढ़ा दे, जा, ले जा। पाँव ल पर एक मुक्खी रेंग ते हा, लूट लाट मत कर। अब माँ के पाँव परहूँ कहिके मैं जात हों त आके कोकर देत हस। चल जल्दी। जल्दी, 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 जल्दी। मैं पाँव परत हों माँ। बेटा, हाँ? मैं तोर बर अरसा रोटी रांधे हों। मोर बर जोर देबे माँ, हैं? जोर हूँ, चल। हाँ, बाबूजी। बाबूजी। अइसे पर अउ रेंग। आए ले। एकर देख के पागल हो जाबे माँ। खुशी रह कुमार। बाबूजी। गोलू। ओए। तोला कइसे भुलाहूँ यार? या। वाह। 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 छोड़ ना जी। ते छोड़ ना जी। ते धरे हस। ते धरे हस। ते धरे हस। ते धरे हस। नीचे देख। ऊपर देख। चल नीचे देख। जा भैया, अपन निकल नालायक बन। वाह। कइसे कहे रे? लायक बन बेटा। आई लायक के बेटा। पढ़ लिख के नालायक बन। रे! मोर लइका ओतका बड़ काम करता नालायक हे। पढ़ लिख के लायक बनबे कहात हों। ना ला मैं सुनत हों, मारूं हरामी। ए मोला टोकत हे देखे माँ। ये टोकत हे टुरा, एकर चक्कर में नहीं ना बेटा। चल माँ, मोर बैग ला जोर दे। आ तो, आ तो, आ तो। मैं तोला एक ठन बात बता रहे हों, वो दिन के गोठ वो टुरा ल झन बताबे गोलू ला। कति वाला ला? लाइन कॉल हो जाही त कइसे करबो? मोबाइल बारबो। मोबाइल ला बारबो। अउ बहू बेटा मन कहाँ रही? ऊपर कुरिया में रही, हमन देवता कुरिया में। अउ पैसा सिरा जाही त कइसे करबो? संदूक में राखबो। संदूक में राखबे? आहो। आहो। अउ टुरा ला नहीं बताबे, संदूक में राखबे तेला। ATM, ATM. ए, इधर। अतका बेरा ले ते मोर संग गोठियात रहे। नहीं। ए, रोगहा ल मारहूं मैं। मैं तोला बाद में बताहूं, पूरा प्लानिंग ला बाद में समझाहूं। ई टुरा ला जेती कहात रहूं तेती भेज दे। ए गोलू, ओए। सुन। कइसे? अब कुमार तो चल दिस। हाँ, हाँ, हाँ। घर के काम काज ला कोन करही? एक काम कर, हाँ। तू जा दोनों झन बहू ला लेके आ। फेर ओ मन ला लानहूं, लई मुर्रा सही दान फेर मोला फोन। अरे भाई गोलू, हम तो सुंदर लगा के तोर बर एक झन संग शादी करे रहेन जी, ते अपन साली ले भगा के ले आने, अब लई मुर्रा नहीं फोरही त हम काला फोरही वह, हम काय करबो? जा लेके आ दोनों झन। हाँ, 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 ले जात हों दादा। वाह रे मन मोहनी तैं मन ल मोर मोहि डारे। वाह रे मन मोहनी तैं मन ल मोर मोहि डारे। मन मोहि डारे, मन मोहि डारे, मन मोहि डारे, तन ल घुरोहि डारे। वाह रे मन मोहनी तैं मन ल मोर मोहि डारे। वाह रे मन मोहनी तैं मन ल मोर मोहि डारे। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।